जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। ग्राम के सभी देवी देवताओं की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। बोले सियावर रामचंद्र की जय हो। कि भागवत करा अउ नौ धाला सुन, कि भागवत करा अउ नौ धाला सुन, संतन सन रहि के हरि नाम गुण। हृदय हे राजिम अउ सांस हे डोंगरगढ़, कि हृदय हे राजिम अउ सांस हे डोंगरगढ़। अउ इही ला कहिथे भैया हमर छत्तीसगढ़, इही ला कहिथे भैया हमर छत्तीसगढ़। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। जय हो मैया। जय हो छत्तीसगढ़ महतारी, जय हो छत्तीसगढ़ महतारी, तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। जय हो छत्तीसगढ़ महतारी, जय हो छत्तीसगढ़ महतारी, तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। जय हो मैया। तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। छत्तीसगढ़ महतारी। जय हो छत्तीसगढ़ महतारी, तोर पाँव पखारँव, पइया परँव, सुमिरँव बारंबार। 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 बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। ए नोनी, काय गा? तोला कहूँ देखे हँव तइसे लागथे वो। अई, हम बुध बाप पुरखा जोता गाँव नइ देखे रहे। हाँ। हमला देखे तभे त इहाँ तक आ गेन गा। नहीं, तभो ले मैं तोला आने कहूँ देखे हँव तइसे लागथे। अच्छा, त कहाँ देखेस गा? मैं हँव? हाँ। ए, ये दे अतका जड़ मोर नातनीन हे। ए दतका। ये आगू में बइठे हे। अच्छा, अच्छा। अतकी जड़ मोर नातनीन हे। हाँ। तेकर करिया बड़ मोबाइल हे। उही मोबाइल में से देखत रहय। अच्छा, अच्छा। मैं कथँव, "कस वो नोनी, हाँ। स्कूल जाए के बेर हो गे हे, हाँ। अब मोबाइल में का देखथस वो?" अइसे कहेंव नी, "ए दादा," कथे, हाँ। "आ तो, आ तो," कथे। आएँव तीर में देखेंव वो, हाँ। "यह देख तो दादा, वह दीदी कतिक सुंदर के गावत हे।" अइसे कि त उहे ललछरहा देखे रहेंव। अच्छा। त आज जोता गाँव तो जमखरहा देख डरेंव। अच्छा। हाँ। त कामे देखे रहेस तेला बता ना। मैं हँव? हाँ। अब उही मोबाइल में का कथे, यूट्यूब। नाम ला बने ढंग से ले गा। का कथे त वो? यूट्यूब नइ कहे गा। का कथे वो? यूट्यूब कथे वो। अउ वइसने होही रे बाबा, हमन का जानबो, हमर जमाना में कहाँ अइसन बड़े-बड़े मोबाइल। अच्छा। चिट्ठी से काम चले, हाँ। अंतरदेशी से। अच्छा। अब तो ये अतकी जड़ मोबाइल, पहिली अइसे अतकी जड़। हाँ। तहन थोड़ा से ऊपर अइसे अतकी जड़। हाँ। अब यहा बड़ मोबाइल आ गे हे। अउ नोनी मन भी भिड़े रथे। अच्छा। हाँ, तब नइ जानन, वो अइसा नाम ला, पुराना जमाना का आदमी। हाँ। त वो का कथे वोला? यूट्यूब कथे। हाँ, यूट्यूब में देखे रहेंव। हाँ। भाई के नोनीच मन मोबाइल में भिड़े रथे, भैया मन नइ भिड़े रहय? ओहो मन भिड़े रथे। हाँ? हाँ। त मोबाइल में मोला देखे हस? तोला मोबाइल में आज बने देखे हँव, अच्छा। जोता गाँव में। हाँ, त सुन ना। हाँ। तैं इहाँ मुनियादी कइसे कराथस जोता गाँव गा? मैं हा? हाँ। मैं तो इहाँ कोतवाल हँव। या। त हम तो दूसरा नाम सुनेन, मानिकपुरी हरे ना जी। का नाम हे ओकर? रतनू दास मानिकपुरी हमर बाबा। अरे तो सुन ना वो नोनी। हाँ। मैं हा इहाँ लमसेना आय हँव। आई, काकर घर लमसेना हस गा? अरे उही कहाथँव, तेकरे घर, रतनू दास मानिकपुरी घर वो। आई। ओ किहिस भैया चुनाव मारे में लस खा गे हँव। अच्छा। ते आज भर ते हा, हाँ। हमर जोता गाँव में आके ये राम, कोतवाली काम ला थाम देबे। अच्छा। अइसे किहिस वो। हाँ। अब कोतवाली के जमीन 10 एकड़ के आधा आधा बाँटबो केहे। हाँ। तोरे असन बर किहिस होही। तो? फोकट के पाए ते मरत ले खाए। कइसे करबे तब, आजकल फोकट के दुनिया देखथे गा। अच्छा। फोकट ला कोन नइ देखे, ले बताहूँ फोकट वाले चीज ला बाद में। हाँ। हाँ। नहीं, दू दिन बर कबे त। अब ये दे वइसने आय हँव नोनी। हाँ। हाँ। त कस गा? हैं? भाई के कोतवाली बूता करथस, तें कहीं बूता करथस? अस तस आदमी समझथस वो, कोतवाल के मतलब समझथस? नइ जानों गा। कोतवाल माने का होथे? कोटवार। अच्छा। कोर्ट माने अदालत। अदालत। अउ वार माने सैनिक। सैनिक। अस तस आदमी झन समझ हमन ला। हमन सरकार के आदमी होथन, सरकारी आदमी। हाँ। हैं? अउ सरकारी आदमी ला सरकार के माल अपन माल गा। अच्छा। अउ लमसेना ला सास के माल अपन माल। हाँ। त सासकीय माल वो अउ सास के माल एके हाँ। आय। हैं? मतलब सास के नाम में जतका दन दहेज हे ते तोर नाम हे का? का गा? ओकर बेटी के मतलब तोरे। मोरे। अच्छा, त सुन ना। हाँ। ते हा सिर्फ कोतवाली करथस, ते अउ का बूता करथस, तेला बता। झन पूछ, मोर कई ठन बूता। अच्छा। मैं एकर पहिली ना, हाँ। वो मुँह भारत। फेर आय बाय नाम ला लिस। मुँह भारत नइ कहे वोला गा। हाँ, हाँ। महाभारत कथे। हाँ, हाँ, वइसने पंडवानी कथे का उहीच ला? हाँ। हाँ, वो ओकरे रागी रहेंव वो। आई, ते रागी रहेस गा? तब। ले तोर सुर ला धर तो। मोर नौकरी पक्का हो जाही का जी जोता में? बिल्कुल पक्का हे। 5 एकड़ मिलहीच ना मोला। हाँ। हाँ, तहन धीरे धीरे ना सरपंच नवा जीते तल पटाहूँ। हाँ। तहन एक तीर में आबादी दे दे कहूँ। हाँ। तहन इहिचे मार खम गाड़ के रहूँ। अच्छा। हाँ, त मोर पंडवानी के सुर ल धरहूँ। हाँ। चलो जी, बेंजो वाले, पेटी वाले हो, मोर संग दे दे भैया। देव गा संग देवेल गा। मोर सुरा बने नी धरात का बा? धर जी, धर बने। पंडवानी के ला? नहीं, वर्मा घर के ला। ओहो। आय भाई, मोर ले, ले, ले भाई, चल, ठीक है। हाँ, बने धर ले। मोर टूनू गनू नू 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 भाई। मोर टूनू गनू नू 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 भाई। मोर टूनू गनू नू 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 गा मोर भाई, मोर टूनू गनू नू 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 गा मोर भाई, मोर टूनू गनू नू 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 गा मोर भाई। ये कस गा। सही में ते मुहू भारत के सुर ल धरे हस। या। काबर कि महाभारत के सुर अइसन धराबे नहीं करे। अरे बाप रे, मोर से गलती होगे का वो? का गा? मैं दूसर के सुर ल धर पारे हूँ ना। हाँ। ओहो, त मोर से गलती होगे त। हाँ। I am sorry। आई, त जोता गाम कते तोल भांटो किस गा? ये मार खवा दी का जी, अभी अभी भात ला खा हन। हाँ। ये मार खवा दी तइसे लागत हे, वइसन नहीं कहा नोनी। का गा? मैं बताए नहीं, ओतका जन मोर नतनीन हे। अच्छा। ये दे, दू झन हे, तोर अपना जन, उतना जन। दू झन नहीं, जतका बन हाँ, सब नतनीन हे मोर। ये मन आघू के मन हे। हाँ। त ते मन ना मोबाइल ला देखत रथे। अच्छा। त मैं जोर से भड़कत हूँ। हाँ। स्कूल जाए के बेर हो गे हे, मोबाइल ला देखत हस। हाँ। त I am sorry दादा, अइसे कथे। आई, त तोर नतनीन I am sorry दादा नहीं कहत होही। का कथे हो? I am sorry दादा, अइसे कहत होही। अरे वइसने होही त वो। बोलिए माइक वाले भैया की। जय हो। कइसे तोर माइक सीटी मारत जी? कच्ची माइक वाले तोर बिहाव हो गे का? हो गे माइक वाला के बिहाव? आय? ओकर साथे एकर सेटिंग डामाडोल होथे। बिहाव हो जाथे तेकर चमाचम रथे, माइक के ल कहत हवं वो नोनी हो। अच्छा। हाँ। त बोलो माइक वाले भैया की। जय हो। आखिरी खोत ले इसने रख दे जी। हैं? हमन महाभारत वाले नो हन जी, विराट पर्व वाले, हमन नदिया नरवा वाले हन। हाँ। हाँ, भरथरी भैया हमर हे। हाँ। बबा ते एकदम ध्यान से सुन ना, 15 मिनट जी। हाँ। आ, तहन मोला बताबे। हाँ गा। तब अइसन नहीं गाय पंडवानी ला। कइसन गाथे वो? सबले पहिली पंडवानी ला गाथे हमर पद्म विभूषण से सम्मानित ओहो। आदरणीय तीजन बाई जब पंडवानी चालू करथे ना, हाँ। त सबले पहिली वृंदावन बिहारी लाल की जय ला बोलाथे। कस वो नोनी? हाँ। ते भजनही नस वो? नहीं त हमला अस्ता समझे हस गा। मैं का कहत हों, ये तो पातर दुबर रेगड़ी मुही दिखत हे। ये अलवा जलवा होही कहत रहे। ये तो वह पंडवानी गाथों कथे रे दादा, फेर भरथरी गाथे, फेर वह लोकगीत गाथे। तोरे असन ला कहत होही वो। का कथे गा? छोटे मिरिग बड़े झार, उठ रे मिरी दिया बाहर। सब बम छाल के हंसवा। सुनत रहो दीदी। हाँ? मोटा देख के डरना नहीं। अच्छा। अउ मोर असन पतली देख के ते लड़ना नहीं। अरे नहीं लड़न दादा, वह ते अब्बड़ अकन लगाथों कथा। ता? हाँ, मैं अलवा जलवा समझत रहे, ते पक्का ही परे हो। हाँ। हो जी। मोरे बर बने वो डायलॉग गोठिया हस। हाँ। त सबले पहले कोन कोन सुने हो जी पंडवानी, सुने हो नहीं? सुने हो ना? त पंडवानी के तमूरा इसने रथे हो। तमूरा घोड़ी छटक गे कहाथे। वो तार ह, तार ह घला टूट गे दीदी हो। हाँ। हाँ। त कइसे गाथे जानत हस? कइसे वो? सबले पहले पंडवानी चालू करथे, वृंदावन बिहारी लाल के जय ला बोलाथे। हाँ। अउ अपन सना नना के गाड़ी ला दौड़ाथे। दौड़ाथे वो। त महू दौड़ा देंव गा। दौड़ा देव। त मैं जब तक हों तब तक सबो झन ला हुकारू ल देना हे। हाँ। नित मोर कथा के गाड़ी आगे बढ़बेच नहीं करेगा। हाँ। त जय बोलवा। जय बोला। बोले वृंदावन बिहारी लाल की। जय हो। सना नना गाड़ी ल दौड़ाओ जी। आओ जी। का कहाथे गा? कइसे वो? मोर सना नना नना मोहा। जय हो। मोर वीणा बजावा हरि गुण गावा भाई। मोर या करे लाज बाजा गा। अइसने मार खवा दिही का जी। अरे वइसन नइ कहंव नोनी। अच्छा। बने लागिस हे कथे। अच्छा, लेकिन लागथे जोंता के दीदी भैया मन ला बने नइ लागिस। काबर वो? तेकर सेती जोरदार ताली नइ बाजिस। अरे बजा देव दीदी हो। अभी लागिस कि कोई मोर कथा अउ गाना बने लागिस। हाँ, तू नहीं सुनना हे। सुना ना। वो जोंता गांव के ताली बजई के आइडिया अलग-अलग हे। कइसे गा? वो ये दे आघू में बइठे नहीं। हाँ। त दीदी मन बने पड़-पड़ पड़-पड़ मारिस हे। अच्छा। अब पाछू डहर के मन नहीं। हाँ। देवारी तिहार के सोहारी रांधथे। आई। बजा न ताली कहत त। ए, ए, त सोहारी नइ बोना हे। हाँ। उत्ता धुर्रा चमकाना हे। अच्छा। अउ गाड़ी ल दौड़ाना हे। हाँ। हाँ। ए, माइक वाले भैया, आज ह 47 दिन होगे मोला गोठियात। तोर माई के गलती नइ हे श्रीमान, मोर गलती हे। एक कन आवाज ल अउ बढ़ा देतेस का कहत हंव। त कस गा, ये रागी। काय वो? कहाँ चल देस घेरी बेरी कथों? नहीं, माइक वाला सन फुसुर फुसुर गोठियात हे। हाँ। हाँ। सरपंच साहेब के लइका लोग पार हंसते हैं। काबर? वो बेचारा नान जने तुर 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 रेंगत रथे। हाँ। तहूँ हर रेंगत रथस एती ओती। महूँ तो लइका च बराबर भाई, सियान हो गया तब का हे। अच्छा। हाँ। त तोर परिचय तो मैं पूछ डरे हंव। हाँ, तोर परिचय बता ना। मोर परिचय बता। तब? बताओ दीदी हो, बताओ फूलमती। पाछू में बइठे ते मन फूलमती हे। हाँ, आवाज ह नइ आय तइसे हाथ ला उठा दूँ ना। हाँ। त जान डारबो, हाँ, कहिके। बता देंव, बता देंव भैया, बता देंव गा पुष्पराज हो, बता दे कथे गा। हाँ। त बता देंव ना। बालोद जिला यौसी कोसा मोरे गाँव। जय हो। बालोद जिला यौसी कोसा मोरे गाँव। अउ मोरे गाँव के दुलौरिन बेटी अंव हेमलता, मोरे नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोरे दीदी अउ भैया भरथरी, मेहा गाथंव बने सुन ले। अउ का कथे गा? का? बालोद जिला यौसी कोसा मोरे गाँव, बालोद जिला यौसी कोसा मोरे गाँव, मोरे गाँव के दुलौरिन बेटी अंव हेमलता, मोरे नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोरे दीदी अउ भैया भरथरी, मेहा गाथंव बने सुन ले। बालोद जिला यौसी कोसा मोरे गाँव, बालोद जिला यौसी कोसा मोरे गाँव, मोरे गाँव के दुलौरिन बेटी अंव हेमलता, मोरे नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोरे दीदी अउ भैया भरथरी, मेहा गाथंव बने सुन ले। सुन डरेव नी, मैं कोन गाँव रहिथों तेला? कोन गाँव? हाँ, सिकोसा मोर गाँव, अउ जिला हरे बालोद, अउ कोनो ल पूछ लू हेमलता मोर नाव। हाँ, मुरली अउ कान्हा के नाम से 101 रुपया के अनुदान राशि, बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। अउ कागज में लिख के दुहू भैया। हाँ भैया। आधा तेली आधा साहू भुरवा साहू के तरफ से 21 रुपया के अनुदान राशि, बोलो उनको श्रद्धा भक्ति की। कामता साहू, 21 रुपया के अनुदान राशि, बोलो उनकी श्रद्धा भक्ति की। जय हो। अब महूँ आधा तेली आधा साहू हूँ। साहेब बंदगी। साहेब। साहेब बंदगी। साहेब। बोलो भक्त शिरोमणि भामाशाह कर्मा मैया की। जय हो। अच्छा, जेला बोलाथे, मोर पटेल घर चलते हैं। महूँ जय जय शाकंभरी, जय जय मरान नहीं कहूँ त मोर नाम बदल लेबे। निर्मला वर्मा के डाहर ले 101 रुपए के राशि प्रदान होहे। बोले उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। अपन अपन जात सगा मिलथे त कतिक आनंद आथे, तेला का जानबे। हाँ। अब ते तोर पटेल जयंती में जाथा त तोला कतिक आनंद आथे। काली आही 42 गांव के, 42। हाँ। ये एको झन तेली नहीं रहने वाला है। नहीं त काली त हम पटेल बन जाबो। यस। 42 गांव में एक झन थोड़े रहबो हम। अच्छा। का होही, एक दिन बर पटेल बन जाबो, आज बर कोतवाल बने हन नी जोता में, ओसने पटेल बन जाबो। हाँ। हाँ। त कस गा? हाँ। सबो झन ला बने झारा झारा नेवता ल दे हे, सब आहे। आहे वो। लेकिन हमर दीदी मन ज्यादा, भैया मन काबर कम आहे गा? वाह, सुन ना। हाँ। आही। अच्छा। अब आथे। हाँ। टाइम तो ज्यादा नहीं होय का वा? नहीं होहे। भैया, दीदी मन के बैटरी हमेशा चार्जिंग रथे। चार्ज में रथे। अब भैया मन के बैटरी हवा हो। हाँ। 5 बजे के बाद शुरू होथे नहीं। अच्छा। ते 8 बजे तक टन रथे। हाँ। अब 8 बजे के बाद तहन धीरे धीरे स्लो हो जाथे। अच्छा। त वइसने हो सकथे, अउ नहीं तो वही घला हो। हाँ। इधर उधर बैठे हे। हाँ। हाँ। चल त माहौल ला जमाथन। भैया मन का हे, तिड़ी बिड़ी हो गे ना, आधा झने रहन हो गे यहाँ पे। आधा मन एती हो गे, तेकर से तो लागत हे। अच्छा। हाँ। अउ अभी पता चल नहीं जाय, बोलाबो त गा। ले ना त गा। त माहौल ला जमाथन गा। हाँ। अउ कहिथे का? कैसे वो? लगी कथा दरबार। जय हो। तभो ले लागत हे खाली खाली। अगा झूम करो जी जयकार, नइ आवे ई मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला दिही गाली ना। सुने रागी? हाँ। जेन ताली नइ बजाही तेला ऊपर वाला ल करहा गारी दिही। एकदम। अउ जेन मन ला गारी नइ खाना हे ते ताली ल बजाही गा। बजाही वो। त मोर संग में सब झन ला कहना हे का? हाँ। लगी कथा दरबार, तभो ले लागत खाली खाली। हाँ, झूम करव जयकार, नइ आवे मौका अउ काली। हाँ, लगी कथा दरबार, तभो ले लागत खाली खाली। हाँ, झूम करव जयकार, नइ आवे मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला दिही गाली, नइ ते ऊपर वाला दिही गाली ना। कभू कभू मया म खिसियाए बर लागथे दीदी हो। अउ कभू कभू मन के बात ला बताए बर लागथे। लागथे वो। हमर नारी शक्ति मन जोरदरहा ताली ल बजावत हे। हाँ। नरवा शक्ति मन घलोक बजा देवन गा। एकरो बर जोजियाए लागत हे। अरे जान लागे भैया हो, ताली बजा दूहू जी। हाँ। अउ तुमन ताली नइ बजाहू ना, तहन वो गाड़ी में जात जात मोला कस के छोलथे। हाँ। हाँ, त मोर धोती के सवाल हे भैया, हाँ। है ना? लंगोटी छूट मत जाए। हाँ। कसे रहे लगे रहे। लेन त देखथन, चल बोलवा। हाँ, देख तो जी। हाँ। दाऊ हो, देखना हे मोर दाऊ मन ला बस बजाना हे, जम्मो कोन साहू हरो नहीं। अब नहीं होहू, तहू मन मोर कोती रहू, है नहीं, दाऊ मन, हाँ। अउ तहू मन मोर तरफ, दीदी हो, तुमन ताली मत बजाना। नहीं त हमर नंबर ला तुमन ले जाहू। हाँ, हाँ, देखथन। इही चीज मन बजाही। हाँ, चल ना। हाँ, चल जी। बोलो शंकर भगवान की। बस जी, अतकेच। अतना च। मोला भुरभुस जात हे, ले तो। हाँ, दीदी, वो मोर लुगरा के सवाल हे, हैं? एकर धोती के सवाल, मोर लुगरा के सवाल हे। हाँ। जोरदार बने हाथ ला उठा के जयकारा लगाहू, मैं कहूँ त ना, लगाहू ना। बोले वृंदावन बिहारी लाल की। ओहो, सही यार भैया हो, जोतक दीदी मन एटम बम में। हाँ। अउ हमन चुचुटिया हो गए, फुर्र। जैसे पानी गिरथे, जुड़ा जाए, फुस ले हो जाथे, तैसे। हाँ। हाँ, इकर वद्दा ना कहे दादा ले बड़े हाँ दीदी हो, तोहरे बल ले बल हे, हाँ। जावत ले अभी चार्जिंग रही त देखतेच रहा। हाँ। हमर मन के जावत ले कहाथों। हाँ, हाँ, गा। त नारी शक्ति मन, हाँ, मोर लुगरा के मान ला रखहू। हाँ, हाँ। अउ मैं गाना गाहूँ, तुम जोरदार ताली बजाहू। बजाहू। त कहना हे का? दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 लगे कथा दरबार, तभो ले लागत खाली खाली। हाँ, झूम करव जयकार, नइ आवे मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला देही गाली, नइ ते ऊपर वाला देही गाली ना। कोनो गांव बोर रथे, कोनो गांव कुआं। कोनो गांव बोर रथे, कोनो गांव कुआं। में बड़ छूट हे। हाँ। जे ताली नी बजाही नी, बताओं? बता दे रे वो। ओकर मुड़ी में खसखस ले जुआँ। आहा। त अब देखबे कइसे ताली बाजही। हाँ, अब जे हम जान डारबो भाई। अब जे ताली नी बजाही ना, ते जान डारबो हमन ह। जुआँ हे। हाँ, ये ताली नी बजात, एकर मुड़ में जरूर जुआँ हे। हाँ, त कहना हे का? हाँ। दे ताली भैया, दे ताली, दे, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे, दे ताली। जय हो। ये दे अपन ओहो, एकदम मंजा गे वो। दीदी मन घर के बर्तन हा का? कस वो? हाँ। हमन जोता में वो हाड़ी बर्तन मांजे ला हन वो। आई, त तीत मंजा गे के केहेस का? दीदी मन के बर्तन हे कथे निकाल दू दीदी हो, प्रोग्राम खतम होही त लाइन से जाहूँ। अरे वइसन नी कहा नोनी। त कइसन कथस? बने लागिस, बने लागिस कहत हँव। अच्छा, मजा आगे कथे हो। हाँ, वइसने वो तो सियान आदमी जीभ ह लटक जाथे। हाँ। अब भैया मन से निवेदन हे, बहिनी मन से, जेन भी मन हा, ये दे राशि लाहू ना हे, हाँ। ते लेकिन कागज में लिख के ले आहू भैया हो। कातकी तकलीफ करहू हमर खातिर, काबर एक तो हमन कथा ल भटक जाबो, नी तुंहर नाम ल भुला जाबो। हाँ। हाँ, तो ये भैया भूतपूर्व का सरपंच के हे गा? रमेश कुमार। नहीं, भूतपूर्व का सरपंच, स्वर्गीय भूतपूर्व। ले ना, हाबे तेला स्वर्गीय बना देबे का जी? प्रदीप नायक टंडवा वाला हे। अच्छा। भूतपूर्व सरपंच के तरफ से 100 रुपया के अनुदान राशि। अच्छा। तो भैया मन से सनम्र मोर से हाथ जोड़ के निवेदन हे, जब भी लाहू ना राशि, तब कागज में एक तकलीफ कर लू भैया, ले आहू तो बड़ बेलक कथा चलत होही, बोलबो तभू नी भुलाय, हे नी का? हाँ। तो बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। ये कर ले जाना नहीं हे। नहीं जाओ, नहीं जाओ। हाँ। आओ। पाछू में ना दू झन लइका ये गा। ये मन देखे नहीं ना, मोटा अच्छा, नहीं देखे। मुंह कर दे रथे। देखे करो वो। हाँ, त पंडवानी में जइसे पांचों भाई पांडव के कथा ला बताथे नहीं गा? हाँ। तइसे लोक गाथा भरथरी में हाँ जी। एक राजा कहात लागे गढ़ उज्जैन नगर के, हाँ। तेन हा भोगी से जोगी कइसे बनिस, हाँ। तेकर कथा ला इहाँ बताए बर जावत हन गा। हाँ जी। त राजा भरथरी के जन्मदाता छत्तीसगढ़ में कहे जाथे, हाँ। स्वर्गीय सुरुज बाई खांडे जी, अउ अभी वर्तमान में चलत हे आदरणीय हमर रेखा जलछत्री जी गा, जी। जेकर सानिध्य में गीत संगीत ला सुन के ओकरे से प्रशिक्षण लेके आप जम्मो के गांव में प्रस्तुत करे बर जात हन। हाँ। जेन में हमर ले अगर कोनो भी प्रकार के त्रुटि हो जावत हे, तेला अपनेच नान्हे नान्हे लइका समझ के हमन ला माफी दूहू। बोले महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। पहिली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। पहिली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। दूजे सुमरौं दाई, ए रामे रामा। ये महेश ला या। ओ रामे रामा। दूजे सुमरौं दाई, ए रामे रामा। ये महेश ला या। ओ रामे रामा। ओकर सही नहीं हे दानी कोनो वो, दानी कोनो वो, भाई ये ददी। ओकर सही नहीं हे दानी कोनो वो, दानी कोनो वो, भाई ये ददी। दशरथ हाँ। अउ माता कौशल्या के हाँ जी। चौथापन आ गे गा। आ गे हो। लेकिन एको झन बाल गोपाल ह नइ हे। नइ हे वो। अउ वइसने कहत लागे गढ़ उज्जैन नगर के राजा हाँ। अउ रानी रूपदेही गा। हाँ जी। जेकर महल ह तो अन्न धन से भरे हे, भरे हे। लेकिन ओकर कोख रहय तेन सुन्ना सुन्ना हे वो। रानी रूपदेही रहय तेन अर्जी गोहार ला माता के मंदिर में जाके लगावत हे। हाँ। अभी कबे कलयुग आ गे हे गा। हव गा। हमर दीदी मन, बहिनी मन हा, हाँ। जेकर लोग लइका नइ हे, ते न जाने कोन कोन से मंदिर मस्जिद में जाथे। हाँ। अउ उही एक झन लइका ला पाए बर गोहार ला लगाथे गा। लगाथे वो। अउ उही लइका एक कन बड़े बाढ़ के अपन पाँव में खड़े हो गे, हाँ। तन अपन माँ बाप ला का पूछथे कि मोर बर का करे? का करे हा? त ई दिन देखे बर हमर माँ बाप हमन ला जनम ला नइ दे रहे। हाँ। फेर जनम ला तो दे डारे हे, करम ला कोन जानत हे गा? हाँ गा। रानी रूपदेही भी एक झन लइका ला पाए बर अर्जी गोहार ला लगावत हे। हाँ। अउ का कहत हे गा? एक कनिक मोन ला सुन ले हे। सुना दे। रतनू दास मानिकपुरी कोटवार के बेटा, हाँ। छोटे बेटा, अउ ओकर नाती, हाँ। एकर तरफ से 100 रुपया के अनुदान राशि मिले हे। तब ओकर कोटवाली धमाधम चलत रहय हो। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की हाँ। जय हो। देखा, ते तो हाँ कोतवाली में हिस्सादारी करहूं कहत रेहेस गा। नाही लेना था वो, अब सहयोग तो दे लागही तभे मिलही। 5 एकड़ खेत ला मांगहूं कहा। हाँ। हनुमान चालीसा समिति जोता वाले के डहर ले 501 रुपए के राशि प्रदान होए हे। बोली उनकी श्रद्धा भक्ति की। आखिरी में सबो झन ला हनुमान लला के गाना ला सुनाबो जी। हाँ। सुनहू नहीं गा? पुनीत वर्मा, प्रियांशु वर्मा जी के तरफ से 50 रुपए के अनुदान राशि। बोलो वर्मा परिवार की। जय हो। त सुनत हस गा? रानी रूपदेही अर्जी गोहार ला लगाए बर जावत हे माता के दरबार में। हाँ। अउ का कहत हे गा? का कथे वो? मोरे अर्जी ला सुन ले। जय हो। आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हंव तोरे दुआर। जय हो मैया। जय हो मैया। जय हो। अच्छा, देवता चढ़े हस? हाँ। आई, त का देवता हस गा? मैं हा? हाँ। उघरा। आई, त बने सूट बूट में आ हस गा। मोर देवता उघरा हे। अच्छा, तोर देवता उघरा हे। हाँ। त का लेथे तोर देवता गा? देवता नहीं ले। त? मैं लेथों। अच्छा। करिया कुकरा। हाँ, रांधे जोता वाले मन बने खा गोल जाबे। हाँ, कैसे करबे दीदी हो? हाँ। तुहर गाँव म आन ते 50वाँ प्रोग्राम हे। हाँ। जनवरी के निकले हन। हाँ। रात दिन आलू भांटा सेमी अउ आलू अउ चना। हाँ। असकट लाग गे त ठेला दिन मिलतिस त ये जोता लेगतेंव। हाँ। अब ओला बने सुधार के ना, हाँ। ओला अउ जमातेंव कहत हंव वो। आयोजक भैया, पानी मंगा देबे मंच में। सुखीराम टंडन, अब जल्दी जा, नइ तो हो जाही खंडन। हाँ, 50 रुपए का अनुदान राशि, बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। जय हो। सुनन भैया, एक ठन लिस्ट बना के लावन जी। दुर्गेश साहू जी, 20 रुपए का अनुदान राशि, बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। ए भैया हो, नोनी हो, एक झन कापी धर के घूमो, दाई मोर तरफ से हे। हाँ, अइसे हम घूमथे नहीं रामायण सम्मेलन में, तइसने हे, कापी धर के घूम जाव दाऊ हो। गांव के बइगा के बेटी नतनीन प्रियंका वर्मा के डहर ले 51 रुपया के राशि प्रदान होहे। बोले उनकी श्रद्धा भक्ति की। गणेश राम गेंडारे, रविशंकर गेंडारे, शेखर गेंडारे, सुरेंद्र गेंडारे, समस्त परिवार के तरफ से 551 रुपया के राशि मिले हे। त वो गेंडारे परिवार ला कोटि कोटि बार धन्यवाद अउ भगवान ओकर हर मनोकामना ला पूरा करे। बोलो जोता वाली मैया की जय हो। अउ कस गा? हाँ। कल्पना ला सुन के, हाँ। रानी रूपदेई जइसे अर्जी गोहार ला लगाइस। हाँ। अउ उहाँ ले बाबा गुरु गोरखनाथ आवत रहा। ओहो। अउ कइसे जानत हस गा? कइसे वो? सुने कल्पना रानी के हे भगवानी हवो, बैकुंठ कोती चले आवत हे। सुने कल्पना रानी के हे भगवानी हवो, बैकुंठ कोती चले आवत हे। धरे जोगी के भेष, ए राम राम। काटे बर कलेश। ए राम राम। धरे जोगी के भेष, ओ राम राम। काटे बर कलेश। ए राम राम। ए शोभा बर नइ तो जावत हे, नइ तो जावत हे भाई। ए शोभा बर नइ तो जावत हे, नइ तो जावत हे भाई। ये रागी। का ये वो? का सुने कल्पना रानी के? हाँ। भगवान ह बैकुंठ कोती ले चले आवत हे गा। ओहो। अउ ओकर बाद रानी रूपदेही अपन जम्मो कल्पना अउ बात ल बतावत हे। हाँ। कि महाराज, मोर महल ह तो अन्न धन से भरे हे, भरे हे। लेकिन मोर एको झन लोग लइका नइ हे गा। नइ हे कथे वो। अब जेन दीदी के एको झन लोग लइका नइ हे, ते दुख पीड़ा ला जान सकथे गा। जानथे वो। रानी रूपदेही ये जम्मो बात ला बाबा गुरु गोरखनाथ ला पूछत हे। हाँ। बाबा गुरु गोरखनाथ का किहिस, ते चिंता झन कर रानी। हाँ। तोला अइसे उपाय ला मैं देवत हों, हाँ। कि तोर घर में लल्ला ह जनम धरही कहाथे। हाँ। त वो कथे, का उपाय हे महाराज, जल्दी बता दे गा। अब ये तो कलयुग आय। हाँ। काकरो घर मंगइया झंगइया आ गे। हाँ। अउ कहि दिस तोर घर में कलेश चलत हे वो दाई। हाँ। त हमर दीदी मन चुक ले ओकर कर चौरा म बइठी। हाँ। अउ एक सुपा चौर ल दिही गा। दिही धमका के, फोकट के चौर। सबो दुनिया ह जानत हे, हाँ। कि सबो के घर में कहीं न कहीं चीज बर कलेश होवत रथे। होवत हे। अउ जादा जादा नहीं तोर पड़ोसी करत हे। हाँ। अतकीच बुता ल करही। बैगा गुनिया काम हे। हाँ। हाँ। है ठीक है? हाँ। त सबो झन तो अच्छा नहीं होय, सबो झन बुरा घलोक नहीं होय। जय काली कलकत्ता वाली, तेरो वचन न जाए खाली हाथ, तू, हाथ, तू, तू। कस गा? फूंका झारी करथस का कथों? एक कक्का नहीं काथे। अच्छा। हाँ। हाँ, ले बने करथस सगा। हाँ। बाबा गुरु गोरखनाथ का किहिस? हाँ। अमृत पानी ला लाए रहे गा। हाँ गा। अमृत पानी ला रानी रूपदेही ला दिस। हाँ। अउ वरदान ला दिस गा। हाँ जी। कि तोर घर में, हाँ। 12 महीना में तोर गोदी म लल्ला खेलही कहाथे। के महीना में? 12 महीना में। त कस वो नोनी? काय गा? मैं जोता वाली दीदी मन कर ले सुने हंव। हाँ। 9 महीना में बाल गोपाल आ जथे कथे भाई। ना वो दीदी हो, नोनी हो, 9 महीना वो। ये कइसे 12 महीना कथे हो? हाँ, अतक बड़े धरम के मंच में फोकटे गोठियात हंव। बता। कस गा? नहीं फेर जोता में बांध के हमन ला घुमाही गली गली। हाँ। गलत काम करबो, किंजरा लिही। हाँ। लेकिन मोर से गुजरे से पहिली तोर ऊपर गुजरे लागही। गा। हाँ। वाह, मैं तोर पाछू डहर लुका जाहूँ। ये दे। लौट के, हाँ। छुप गे डर के। का गा? त कोन कोन जानथो जी, 12 महीना में कोन जनम धरे रहिसे? तुंहर गांव रामायण पार्टी हे नहीं? हाँ बे। बबा जात के हे ते नोनी जात के हे? दोनों हवे हे। वो जरूर जानही एक न झन, लजाना शर्माना नहीं हे। जेन मंच में बोलत होही ते जरूर बताही। त 12 महीना में रामायण में कोन जनम धरे, चल बताओ दीदी हो। कोन बताइस अभी, कोन बताइस? हाँ। जोरदार ताली बजाओ जी, बताइस। ओ, बोलो तुलसीदास महाराज की जय हो। हाँ। बाबा गोस्वामी तुलसीदास जी हा 12 महीना में जनम धरे रहिसे। हाँ। अउ काला धर के आय रहिस, अउ एक ठा। अपन संग में वो काला धर के आय रहिस वो? गोस्वामी तुलसीदास जी महाराज हा 12 महीना में जनम धरिस त अपन संग में काला धर के आय रहिस कथे गा? काला धर के आय रहिस हे? हैं? हाथी घोड़ा? नहीं जानो वो? मैं बताऊं? सवाल के जवाब जाने बर सब तैयार, लेकिन बताए बर कोनो तैयार नहीं हे। हाँ जी। कइसे पाँव चढ़ाबे का श्रीमान? नहीं वो। नानचुक लइका पाँव पर के जात हस गा। हाँ, तोर बड़े दीदी मानिस वो। अच्छा। अब मोला बबा किहिस हे। अच्छा। बने रबे नाती। हाँ। विराट कोहली। आई। ओहो, विराट कोहली कर 10 रुपया का हे। ओहो। 10 करोड़ तो एक ठन ओकर एड के लेथे। हाँ। ओहो, तो लाजिम लागिस विराट कोहली। अभी जीते हे ना वो इंडिया हा, तेकर सेती दे हे तोला गा। हाँ, बोल सियावर रामचंद्र की जय। जय हो। जो भी प्रोत्साहन राशि देना है, हाँ, बिल बता मंच में संगीतकार ला देवय, ताकि कथा में डिस्टर्ब ना हो। जो भी पैसा देना है, मंच में आकर माने पेटी हो या तबला ले देवय, लेकिन जो संगीत कलाकार ओला देवय, बाकी कथा में डिस्टर्ब मत करे, कृपया थोड़ा ध्यान दीजिए। या तो अइसे हो जाही दीदी हो, राम सीता कोन भाई बहिनी ताय। हाँ। अइसने झन हो जाए कि भैया कहा थे। हाँ। अउ नहीं तो एक ठन कॉपी में लिख लो जी, दाऊ होता है एक घाव ना, बीच में बोलबो तहन फेर कथा चालू। काबर ये बीच बीच में समझ नहीं आय ना, हाँ। पहली बताहूँ। कथा ह छूट जाही गा। अब स्टेज में आ जाथे तब कइसे करबे? हाँ। मया धर खाथे, अहू झोंके लागथे। हाँ। का करी? एक घाव गोठिया देथंव। बाबूलाल वर्मा 51 रुपया, हाँ। हेमू वर्मा किराना स्टोर 50 रुपया जोता वाले के तरफ से, पिंकी वर्मा, पलक वर्मा 50 रुपया, गोविंद वर्मा सब्जी कोचिया के तरफ से 30 रुपया के अनुदान राशि। देख भैया, कांटा झन झुलाबे जादा हे। हाँ। प्रेम से बोलो इनके श्रद्धा भक्ति की। जय हो। पाछू में का लिखाय नहीं सुनेस, कोचिया। ना? हमू हरन भाई, अइसे मत समझो। त का करिस आना गा, मोर रागी? अमराल गे रहेंव वो। सिकोसा चल दे रहेस का? नहीं गे रहेंव वो। हाँ, ई कर रेस नहीं। डोकरी दाई मन थक जाथे, जल्दी बैठ जाथे, तेकर सेती नहीं रह जाथे। हाँ। त उमर 85 में हमर बबा बौरा गे। ओहो। है नहीं गा? हमर डोकरी दाई के बुध में। हाँ। त गा देव का गा? गा दे ना वो। नहीं गा, पाछू गाहूँ। अइसे? का करिस गा? हाँ। बाबा गुरु गोरखनाथ बताइस। हाँ। अमृत पानी ला दिस। दिस वो। अउ का लल्ला जनम धरही ते 12 महीना में जनम धरही किहिस। हाँ। फेर बाबा गोस्वामी तुलसीदास जी काला धर के आ रिहिस के उतनी बताओ। हाँ, हाँ, तिही बता दे। मैं बताऊँ? बता दे ना। बता दे। टूहू असन देखावत हस। हमू मन ला त लइका टूहू देखात रहिस। अइसे? बाबा गोस्वामी तुलसीदास जी 32 ठन दांत ला लेके आय रहिस दीदी हो। हाँ। जनम लेते भार हमर मन के दूध के दांत हे। हाँ। 6 महीना में दांत मन दतकी जन जन होय रथे। फेर बाबा गोस्वामी तुलसीदास 32 ठन दांत ला धर के आय रहिस हे। अब गढ़ उज्जैन नगर में जे लइका जनम धरही नी गा, हाँ। ते 12 महीना में जनम धरही किहिस गा। ओहो। रानी रूपदेही इही आस में अपन जिनगी ला बितावत हे हाँ जी। कि बाबा गुरु गोरखनाथ केहे हे, मतलब ओकर बचन सत्य होही। होही। अउ मोर घर में सुघर लइका जनम होही कहत हे गा। हाँ गा। अब ये दे हमन मंझनिया के निकले हन। हाँ। अब ये दे अंधियार रतिया हा हो गे गा। हाँ गा। तब वइसने वइसने दिन ह बीतत जावत हे। हाँ। धीरे धीरे 7 महीना पूर गे अउ रानी रूपदेही रहे तेन गर्भ में रहि गे गा। ओहो, 7 महीना गर्भ में हो गे वो। हाँ गा। त कासवा? हाँ। इही मन सधौरिया में रहिया हे का वो? हाँ। अब देख ले दीदी, हाँ, तुमन खाहू त खाहू, जाए के बेर सधौरी ल मोर कटोरी में जोर दूहू, बोल। हाँ। हाँ। जोर दूहू, अउ षट्ठी के दिन मुनगा बरी जोर दूहू। हाँ। है नी गा? लेड़गा बरी। लेड़गा मन ला लेड़गा चीज बने लागथे। बने लागथे, जइसने संगत तइसने रंगत, कइसे। अच्छा। हाँ। त सुने गा? हाँ। रानी रूपदेही इही आस में अपन जिनगी ला बितावत रहिस। हाँ। 7 महीना पूरिस, रानी रूपदेही रहे तेन गर्भ में रहि गे गा। हाँ। त वइसे अइसे करे दिन बीतत जावत हे। हाँ। 12 महीना पूर गे। दार भात चूर गे। त ते सीधा खा के आए कर ना गा। खा के आए हन। खा के आए हस गा? जाबो तहन अउ खाबो। हाँ, खात रबे। 12 महीना पूर गे। हाँ। अउ गढ़ उज्जैन नगर में किलकारी गूंजे बर लागिस। हाँ जी। सुघर गढ़ उज्जैन नगर में लइका जनम धर डरिस। ओहो, केहो केहो करत हे का वो? हाँ गा। ओ, झन रो, झन रो जादा, झन रो। सुघर लइका हा जनम धर डरिस। हाँ। पूरा 56 गढ़ में किलकारी गूंजे लागिस। हाँ जी। रानी रूपदेही कथे, महाराज, हाँ। मोर घर में अब ललना जनम धरे हे। हाँ। पूरा 56 गढ़ में नेवता ला भेजवाहूँ। हाँ। अउ 56 प्रकार के पकवान ला बनाहूँ। बनाहूँ कहाथे वो। लगातार चिट्ठी ला लिखत हे, दीवान के हाथ खाली नइ हे। हाँ। लगातार चिट्ठी ला कहाँ लिखत हे जानत हस गा? कहाँ वो? एक चिट्ठी लिखे काबुल ला, ये दे काबुल ला वो, दूजे चिट्ठी लिखे लागत हे। एक चिट्ठी लिखे काबुल ला, ये दे काबुल ला वो, दूजे चिट्ठी लिखे लागत हे। तीजे चिट्ठी ला वो, ए रामे रामा। राजा लिखत हे ना। ओ रामे रामा। तीजे चिट्ठी ला वो, ए रामे रामा। राजा लिखत हे ना। ओ रामे रामा। ये दे चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला। भाई ये दे। ये दे चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला। भाई ये दे। जय हो। ये रागी। का ए वो? लगातार चिट्ठी ला लिखत रहय गा। हव गा। पहला चिट्ठी कहाँ लिखिस हे? काबुल म लिखिस हे। हव जी। दूसरइया चिट्ठी लिख डरिस। हव। तीसरइया चिट्ठी लिखे के तैयारी। हव। अउ चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला लिखत अब रहय। पांचवा चिट्ठी ला वो। पांचवा चिट्ठी जोता म आइस हे गा। अइसे हे। हव। हव। छठवा चिट्ठी हमर मन कर गिस होही। हाँ। लगातार चिट्ठी ला लिख डरिस। हाँ। फेर एक बात ला भुला गे रहय गा। काला वो? रानी रूपदेही कथे, महाराज, हाँ। 56 गढ़ में नेवता पाती ल पठो के आ गे। हाँ जी। लेकिन जे मोर लल्ला के नाम ला धरही तेला भुला गेस गा। हाँ। वो कथे, सिरतोन केहे रानी। हाँ। सही में लल्ला के नाम ला धरही तेला भुला गे वो। भुला गे वो। तुरते दीवान के हाथ चिट्ठी ला लिखवावत हे। हाँ। अउ काशी के पंडित ला बलावत हे। ओहो। अउ काशी ले पंडित आवत हे। हाँ। कइसे जानत हस गा? कइसे आत हे वो? काशी ले पंडित बलाए हे, ये बलाए हे ना, बालक के नाम धराई के। काशी ले पंडित बलाए हे, ये बलाए हे ना, बालक के नाम धराई के। जेन पत्र देखा, ए रामे रामा। जेन पोथी बता, ओ रामे रामा। जेन पत्र देखा, ओ रामे रामा। जेन पोथी बता, ओ रामे रामा। तेरे नाम धरे भरथरी जी, भरथरी जी, भाई जी। तेरे नाम धरे भरथरी जी, भरथरी जी, भाई जी। ये रागी। का ये वो? अब काशी के पंडित ला बुला डरिस। हाँ। त दीदी मन सन गोठिया लेव का? गोठिया ले ना। नहीं, दीदी मन सन में नहीं गोठियाव नहीं। हाँ। त दीदी मन तो हिच कर बैठे रथे। हाँ। लेकिन उकर मन के दिमाग दिल्ली, बॉम्बे चल दे रथे। हाँ, कतको झन के दिमाग त अभी खटिया डहन गे होही। हाँ। कति बेर भजन पुरही, हाँ। तहन जाके सुतते न दादा ई कहिके। हाँ। त आज भर झन सुतो। बुलाती है मगर जाने का नहीं। हाँ। आज भर मोर सन गोठियाना हे गा। हव गा। त कस दीदी हो, तुंहर घर सबले पहिली पहुना आथे त तुमन का करथो? का देथो? का देथो जी? चाय? चाय? तुमन पानी कहाथो, ओतिक मन चाय कहाथे। वो मन ला उघासी लागत, तेकर सेती चाय कहाथे। अच्छा जी, त आगी लगा दिही का? अउ लाली चाहा ला पिया दुहू का? अउ लाली चाहा पिया दिही का? अइसे कथे गा। हाँ, पियाही, पियाही बैठे रहा, बना दूंगा भैया हो। कुआं के पानी कुआं सी लागथे। हाँ। कुआं के पानी कुआं सी लागथे। जे मन मोर कथा ल ध्यान से नी सुने तेला फाय फाय जमहासी लागथे। हम जान डरबो गा। हव गा। त सबले पहिली एक लोटा पानी ल देथो। हमर छत्तीसगढ़ में बड़ सुघर परंपरा हे रागी, हाँ। कि काकरो घर सगा सोदर गिस, हाँ। त हमर दीदी मन बने पहुना ल सुघर कन अइसे, हाँ। मुड़ी ल ढांक के एक लोटा पानी ल देथे गा। दीदी मन हा। अउ टप टप अइसे पाँव ल परथे। अच्छा, दीदी मन के सुघर परंपरा हे। हाँ। हमर भैया मन के घला परंपरा हे। का हे? सगा आथे तहन सुंदर सोफा में बिठाथे, हाँ। तहन चलो गली डहर जी कहि कथे, हाँ। दीदी मन लोटा में देथे, मन डिस्पोजल में देथे। बिगाड़ो। छत्तीसगढ़ ला बिगाड़ना तुम नरवा शक्ति के हाथ में है। वाह दे। बने त कहात हों त गा। नहीं ना त गा। का छाप जीते तुंहर गाँव में? गिलास छाप ना। ईमान से यार, ये साल गिलास छाप रिकॉर्ड तोड़ दे हे। रिकॉर्ड तोड़। अब गिलासे काबर जीते हे ये साल, तेला तुमन समझ सकथो दीदी हो। पानी पिए बर जीते हे। हाँ। पानी पिए बर जीते हे। हमरो डहर पूरा हमन 11 प्रोग्राम दे डरेन, गिलासे छाप वाला घर। हाँ। हाँ। त गा, गिलास छाप ह जोर मारे हे साल। त गा। हमरे गांव गिलास छाप जीते हे। हाँ, हाँ। त कस गा, ये दे सरकार बेचत हे दीदी हो। अभी नवा नवा सब पंच में चुनाव जीते हे। हाँ। जनपद घलो काय रिस होही। नवा नवा जीते हे, ते मन ला कहू, नेतागिरी करतो त कम से कम दारू भट्टी ल बंद कर दे। ओहो। है नी? तहन बने हो जाही कहाथे। हाँ। सरकार बेचत हे ते का कहाथे? पीने वाला हा पीना छोड़ दे, हम बेचना छोड़ देंगे। अच्छा। त वो का कहा सरकार हा? पीने वाला छोड़ दे, हम बेचना छोड़ देंगे। अइसे कहाथे? हाँ। तब ही बेचे ल पहिली छोड़ दे, तहन पियइया के छूट जाही ऑटोमेटिक। हाँ। तब वहू कहात गा, पियइया छोड़ दे, हम बेचे छोड़ देबो। हाँ। त कते दिन इकर मन के बइठका होही, कोन जान कथे? नी होय। नी होय गा? हाँ, हाँ। अच्छा। नुकसान हो जाही। हाँ। हाँ। टैक्स ल कहाँ लेवथे? हाँ। 100 रुपया कहीं दिन बर। ओकर ले जादा वो हे, मैं बताहूँ बाद में। 100 रुपया कहीं जिनिस बर मांगही ते नी दी। हाँ। 90 रुपया ल पक्का लेके मांग। तब? ये हा घर ला बिगाड़त हे भैया हो, हाँ। बड़े ध्यान से सुनो। काबर कि घर में सबसे ज्यादा कलेश भी करवाथे। अउ तुमन पियत हो, मतलब सोच लू तुंहर आगे पीढ़ी घलोक तैयार होवत हे। वाह। सही बात हे। मैं कई झन ला देखथव नी नोनी। हाँ। मार पौवा बोतल आघू म राखे रही सगा मन सन में। हाँ। अउ घर के लइका ल का कही, छोटे की नाती रही तेला नी लइका ला हे। अबे, अइसे कही, जा वो फलाना के दुकान ले हे, 5-5 रुपया वाला दू ठन वो मूंगफली दाना के चखना लाबे, मोर नाव लेबे, मोर नाव कही। जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे खइरपा, हाँ। अउ जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका। त देखो भैया हो, बुरा भले मानहू, लेकिन लोग लइका के सामने में अइसन झन करहू ना। हाँ। मैं तो ये नहीं कही सकूं कि चुम चुम ले बंद कर सकथो कहिके, करने वाला कर डारथे, मैं तो करे हूँ भैया, कइसे करबे? हाँ। अउ पियत होही ना। हाँ। ए दे। एकरे सिखोल ताय गा। डेरी हाथ कथों। एक दिन संगत संगवारी सन में मैं बइठ पारे वो। हाँ। घर में आए त इही छारे तइसे लागथे मोला। कइसे गा? डेरी हाथ ला उठाई तोर बड़े दाई अइसे। हाँ। कहाँ गे रहे कहिके। हाँ। डेरी हाथ ला उठाए में पाप नहीं लागे केहे, हाँ। कहिके। मैं झझक गे वो। आई। मोर जम्मो नशा उतर गे ते आज ले उतरत हे नशा। अच्छा। अब मैं कइसन हो गेंव वो? कइसे हो गेस गा? कबीरा। अच्छा। हाँ। काबर शुरू ते हा कथा चालू करे हा, त करिया कुकरा ल तो मैं मांगे हूँ। नहीं, वो कबीरा। अच्छा। कबीरा, हाँ। मतलब कभी रथस, कभी नहीं रहस। कबीरा कहूँ ता। हाँ, मैं जान साहेब बंदगी। साहेब का। त भैया मन ला अइसन नहीं करना हे भाई, आगे पीढ़ी घलोक तुहर मन के तैयार होवत हे। हाँ। अउ तुमन कहू नहीं, तुमन ला नहीं पीना हे कहिके, त तुमन ला देख के लइका मन ह वही काम ला करही। करही। त एक लोटा पानी ला देना हमर नारी मन के परंपरा आय। आय। अउ एक लोटा पानी ला कांसी के पंडित ला दीस। हाँ। सुघर अकन ओकर बर आसन बिछाइस। हाँ जी। कांसी के पंडित ला बइठाइस। हाँ। अउ कथे, ले महाराज, हाँ। पोथी पुराण ला देखो, मोर लल्ला के नाम ला जल्दी बताओ, बताओ कहाथे। त का कइसे जानत हस गा? नहीं जाना वो। कांसी के पंडित पोथी पुराण ला अइसे देखत रहय। हाँ। ये दीदी हो, हाँ। तुहर ध्यान कती हे? इकर ध्यान ओती हे। भजे नैन एती हे। ए रागी एती हे। हाँ। पोथी पुराण ला कांसी के पंडित देखत रहय, अउ कथे का? का ओ? तोर लल्ला तो एकदम सुंदर हे रानी। ओहो। तोर लल्ला एकदम कृष्ण कन्हैया लाल छलिया दिखत हे। हाँ। लेकिन तोर बेटा जइसे ही 12 बरस के होही, हाँ। त पूरा मोह माया ला ये जोगी हो जाही किसे का। ओहो। रानी रूपदेही रहय तेन माथा ला धर के बइठ गे। बइठ गे वो। अउ कहाथे, कइसन गोठियाथो महाराज? हाँ। चौथापन में मोला लोग लइका ला दिस। हाँ। अउ ये दे चौथापन में लोग लइका ला दिस, अउ ते कहाथस कि 12 बरस बर तोर बेटा, तोर बेटा ए। तन जम्मो झन के मोह माया ला त्याग के ते जोगी हो जाही कहाथस। हाँ। अउ मोर बेटा के नाम अगर राजा भरथरी रखे हे, एला 12 बरस के बाद जोगी होना हे। हाँ। त ते एकर नाम ला बदल दे कहाथे गा। अच्छा जी। काशी के पंडित कथे, नहीं रानी, हाँ। ये ब्रह्मा के लिखे ला कोनो नहीं टाल सके। टाल सके। फेर माँ के मन कहाँ मानत हे गा? नहीं माने वो। जेन लइका ला 9 महीना ले कोख में रखिस, हाँ। अउ उही लइका ला जनम दे, सिर्फ 12 बरस में वो योगी हो जाही कि। हाँ। रानी रूपदेही रहय तेन मानत नहीं हे। हाँ। रानी रूपदेही कलप कलप के रोए बर लागिस। हाँ। अब रानी रूपदेही का कहाथे गा? का कथे वो? फाट जाते धरती हमा जातेंव मैं, हमा जातेंव ना, का भाग लिखे विधाता हा। फाट जाते धरती हमा जातेंव मैं, हमा जातेंव ना, का भाग लिखे विधाता हा। मोर बेटा ला ना, ए रामे रामा। 12 बरस में ना, ओ रामे रामा। मोर बेटा ला ना, ए रामे रामा। 12 बरस में ना, ओ रामे रामा। जोगी हो जाही पंडित कहाथे, ये दे कहाथे भाई ये दे जी। जोगी हो जाही पंडित कहाथे, ये दे कहाथे भाई ये दे जी। काय वो? काशी के पंडित किहिसे, राजा भरथरी एकर नाम रही, एकर नाम ह नहीं बदल सके। सके। फेर माँ के मन कहाँ मानही गा? नहीं माने वो। जब तलक ले वो जीही तब तलक ले अपन बेटा ला पाए के आस ला नहीं छोड़ सके। हाँ वो। वो कहाथे, ते मोर बेटा के नाम नहीं बदल सकस ना? हाँ। त मैं जाहूँ मोर भोले बाबा ला मनाए बर। हाँ। अउ मोर भोले बाबा एकर नाम ला बदलही कहाथे। कहाथे वो। सबसे ज्यादा बेटा माँ ला प्रिय होथे अउ माँ ला बेटा प्रिय होथे। प्रिय होथे वो। है नहीं गा? हाँ। अउ उही मन हा सबसे ज्यादा माँ ला कोन मया करथे जानथे? ओकर बेटा हा। हाँ। अउ ओकर बेटा ला कोन ज्यादा मया करथे? ओकर माँ हा। हाँ, कतको कतको झन माँ मन तो अइसे कि ओकर गलती में पर्दा च न डाले ल डारथे वो। हाँ। वो तभो ले मोर बेटा अइसन नीच करे हे। हाँ। तहन बाद में का होथे वो? का होथे? माँ का लाडला बिगड़ गया, है ना? हाँ। तहन ओकर हाथ में नहीं आय लइका ह। हाँ। तहन रोवत माथ ला धर के, माँ का लाडला बिगड़ गया, माँ का लाडला बिगड़ गया, माँ का लाडला। तै ओकर गलती ज्यादा घलो महतारी मन ज्यादा झन सवासे करो। हाँ। चुप रे, गलती करे होबे तभे त कहावत हे तोला, अइसे कहना हे ना। अउ उही लइका हा एक कन बड़े बाढ़ गे, हाँ। तहन अभी कलयुग आ हे गा। हाँ। जियत में दाई ददा ल कोनो नी पूजत हे, अउ मरे में कौआ ला ददा बनावत हे। पितर मनावत हे का? है नी? हाँ। पितर मान के कौआ ला ददा मानत हे। हाँ। त जेन मन अपन दाई ददा के जियत ले सेवा ला करही, हाँ। वो मरे में घलो कौआ ला ददा बनही ते सार्थक हे गा। हाँ गा। अउ अभी के जमाना में अगर हमर भैया मन अपन माँ बाप ला बने रखतिस, हाँ। त ये दुनिया में जतना वृद्धा आश्रम रथे ते तुरते बंद हो जातिस। बंद हो जातिस। त अभी कहाँ वइसन चलत हे? वो नहीं चले वो, कतको झन मन त कइसे जी? हाँ। हर साल पितर मानत रहे, वइसे कइसे पितर नहीं माने जी, अइसे कभी नहीं। हाँ। वाह, हमन गया जी में चढ़ा डरेन सियान दाई ददा ला। हाँ। गया जी में लेग के चढ़ा डरेन कथे। हाँ। त कज्जी दाई ददा ला गया जी में लेग के चढ़ा डरे हो, त ओकर 10 एकड़ खेत ला कइसे करत हो? ओहू ल गया जी में चढ़ा देते हो, ओला मुसुर मुसुर खावत हे, अउ पितर माने बर गया जी में चढ़ा दे हे। हाँ। अइसन जमाना हे नोनी। हाँ। त हमर माँ बाप हा सिर्फ हमर मन बर दुनिया भर में न जाने धूप छाँव कतको में काम ला करथे। हाँ। कि मोर बेटी बेटा बने से रहा। हाँ। अपन हा धर के, ये संसार ले धर के जाए बर तो नहीं कमावत हे का? हाँ का? लेकिन इही ला हमर आज के युवा पीढ़ी मन भुलावत हे। एला समझना हे। उही ल का कथे गा? का कथे वो? जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी कहीं नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। घर मा बराती ला बनाए, घर मा बराती ला बनाए, कौआ ला दादा बनाए रे भाई, कौआ ला दादा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के माटी बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के माटी बउराए। जियत में दाई ददा ला पूज लेव गा। हाँ। काबर कि मरे के बाद सब्बो झन के औकात सिर्फ 1 रुपया के रथे। हाँ। कोई काकरो मृत्यु हो जाही नहीं, हाँ। त 10 रुपया के नोट ला कोनो छीतत देखे हो का ईमान से? हाँ, 1 रुपया छीतथे। 1 रुपया छीतथे नहीं। लेकिन जियत रही तब तक मिही चापत। हाँ। रावण बन जथे। हाँ। एक कनिक पीही तहन, दूर हट। अइसा कथे। अतना अन्न धन संपन्न सबो चीज हे। हाँ। मरे के बाद ओला कोनो नी लेगे वो। नी लेगे। हे नी? हाँ। त दाई ददा के सेवा ल कर लेव, नी तन त घड़ी पछताहू गा। पछताहू। अब यदि रानी रूपदेही भी बेटा ला अपन कर रखे बर, हाँ। भोले बाबा ल मनाए बर जावत हे गा। कहाँ वो? शिवरात्रि का तीसरा दिन हरे का जी? तीसरा दिन हे वो। सब झन भोले बाबा ल मनाहू नहीं? कोन कोन भोले बाबा के भक्त हो तेला बता। अरे पूरा गांव भर भोले बाबा के भक्त। हाँ वो। अच्छा। जेकर नाम जोता गांव अस त समझथस का? अच्छा। हाँ, हमर साहू तेली गांव हे। नहीं, मैं ये मन ला अस तस नहीं समझत रहों, फेर तोला समझत रहेंव। अइसे कहा? हाँ। अब मोरो कर फुल पावर हे। आई। काबर मोर इहाँ जम्मो गोतियार हे। अच्छा। हाँ। काली चल ना, तोर गोतियार नहीं मिले। हाँ। त का करिस, हाँ? हाँ। भोले बाबा ल मनाए बर जावत हे। हाँ। त भोले बाबा ल मनाबो? कइसे हुंकारू नहीं देव वो? मनाबो दीदी हो? मनाबो कहाथे गा? हाँ। त का कथे गा? कइसे वो? भोला ला जय हो। कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। हरे ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। अउ का कथे गा? का कथे वो? भोला ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। भोला ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। हरे ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। भोला नहीं माने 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 मोर भोला नहीं माने। शिव जी ला, शंकर ला, भोला ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। भोला ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। हरे ला कइसे मैं मनावों रे मोर भोला नहीं माने। जय हो भोले। ये रागी। का हे वो? भोले बाबा त मानत नहीं हे। त कइसे मानही वो? काबर कि बाबा मन डाहर ले ताली बाजत नहीं हे। अरे बजा दूहू बाबा हो, बने भोले बाबा ल मनाए बर गा। त भोले बाबा कोन से महीना मानथे जी? भादो में। आई? सावन में। वो भैया मन किहिस वो भादो में, तब पूछत रहेंव। हाँ। सावन में केहेन कथे वो। अच्छा, सावन में किहिस जी? हाँ। त तोर पार्टी वाले ल बने पूछे कर न ते, हाँ। कामे मानथे भैया हो? हाँ, सावन में कहा। अभी किहिस गा। हाँ। हमर दीदी मन बड़ बेर के कहात रहिस। हाँ, हाँ। त सावन में भोले बाबा कइसे मानत हे? कइसे मानथे? काला चढ़ाथे वो? सावन में भोले बाबा ल मनाए बर काला चढ़ाथे वो? हाँ। बेल के पत्ती ला गा। कहाथे नोनी। अउ एक लोटा जल। अउ सारी समस्या के हल। अउ जेकर मन में हे छल। तेकर काम कभू नी होय सफल। चाहे एक डराम पानी तुमन डार डरो। हाँ। एक लोटा पानी में कतका पावर हे। हाँ। लेकिन मन में श्रद्धा हे त एक लोटा पानी में पावर हे। हाँ, उही ला त हमर कबीरदास महाराज कहे हे वो। का कहे गा? मन चंगा हे अउ कठौती में गंगा हे वो। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। पानी। लेकिन जब ले हमर आदरणीय प्रदीप मिश्रा जी आहे, हाँ। तब तक सब झन हा बोरिंग के पानी चढ़ात हे। वो झन पूछ, हमर काम नहीं हुआ। हाँ? अतकी जन जन हमर नोनी ते मन हे। अतकी जन जन। 8-8 बजत ले सूते रहय। हाँ। आजकल नहीं। हाँ। सूत उठ के नहा डारथे लोटा म पानी धर के। हाँ। पानी रुको लेथे तरिया पार में। अच्छा। हमर गांव तरिया पार के शंकर भगवान न दीदी हो। हाँ। कोरोना होइस ते बखत ले एकदम वह जाला खोंधरा म बूड़ गे रहय। हाँ। वो रोगहा कुकुर मन तरिया पार में रोज के आके चांटे शंकर भगवान ला, पानी रुकोइया नहीं रहय। हाँ। ये तो प्रदीप मिश्रा के कथा होइस नी शिव महापुराण। हाँ। तानी नान नान लइका मन पानी धर धर के जात रहय। हाँ। मैं कथों, "कस वो नोनी हो, आजकल लोटा ल धर के लाइन से लाइन कहाँ जात हो?" हाँ। अइसे कहेंव, त नान नान नोनी मन कथे हे, "परीक्षा के मौका हे दादा, त पानी रुकोय ल जात हन, अव्वल नंबर आबो।" अच्छा। अउ ये तोर असन लइका ल पूछेंव, हाँ। त का करबे बबा, कोरोना के माने हे। हाँ। बने बने लड़का नहीं मिला, त बने बने पति मिलही कहिके पानी रुकोय ल जाथन कि। आई। मैं कहेंव बने हे, भोलेनाथ अवघड़ दानी हे। हाँ। भोलेनाथ के पूजा करे करो। अच्छा। त ये दे आजकल साफ सुथरा चलत हे। हाँ। त हमू भोले बाबा म पानी चढ़ाथन। हाँ। लेकिन हम पानी घर के नहीं गा, गरीब घर के मांगथन। अइसे हे। काबर की बोली भाखा बने रहय। हाँ। तहन बड़े कन घर में का रखे हे? ओहो। त भोले बाबा ल कोन मानत हे गा? सावन में। हाँ। अउ हमर दीदी मन मनावत हे। कइसे हो? त जब तक ले एमन नहीं गही, तब तक ले तबला मास्टर तोर छुट्टी हे गा। हाँ, तेरे को बजाना नहीं है। हाँ, हाँ। त का कथे? कइसे वो? सावन मा शिव जी ला मनाबो। वो पार ल तुमन लगाना है। सावन मा शिव जी ला मनाबो। अउ का कथे ओकर बाद? एक संघरा गाना है, एक संघरा वो, एकर बाद ये जइसे छोड़ही ना, एक संघरा कहूँ सब कोई धड़धड़ा। कहना है का? बेल के पतिया ल, है ना? ले बोलो जी। ते बोल ना। सुकुड़दुम। हाँ। अभी तो आय रिहिस का जी हमर कामता प्रसाद जी हा। हाँ। त किस नी सुकुड़दुम हो जाता वो गाना। हाँ। बैरी हो किस। हाँ। है नी? हाँ। वइसने तो कर गोठ हे गा। त कथे का? का? सावन मा शिव जी ला मनाबो। अउ आलू अउ भांटा ला खवाबो। कस गा? ते कत्ते मन ला आलू भांटा ल खवात हस? इही दे नी कहाथे बेल पतिया ल चढ़ाबो कहिथे, इही मन ला खवाबो आलू भांटा ला। अच्छा। अउ कोन ला खवाबो? हाँ। हाँ। त हमर तो दीदी मन का कहाथे? ले तो। बेल के पतिया ला चढ़ाबो। बेल के पतिया ला चढ़ाबो। अउ कथे का? का? सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो। बोल बम। बेल के पतिया ला चढ़ाबो, बेल के पतिया ला चढ़ाबो। कांवड़ मा गंगा जी ला लाबो, कांवड़ मा गंगा जी ला लाबो। बोल बम। अवघड़िया भोला ला मनाबो, ओ, अवघड़िया भोला ला मनाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। जय हो भोले। अपन व्यवस्था खोजत हे गा। त ओकर मोटर कार कहाँ गे वो? खराब हो गे गा। त कामे आही वो? कामे आथे दीदी हो? आय? बइला में? अच्छा, मैं कहत रहूं भैंसा में कथे का कहिके। हाँ। हो जाथे गा धोखा, का करबे? हाँ। सियाना शरीर गा, 80 पार तो हाबो का। हाँ, का? हाँ। एहा हरे मोर नाती हरे। हाँ, ये मोर डोकरी दाई हे। हाँ। हाँ, ओकर साथी पाछू पाछू घूमत हे कर। हाँ। डोकरी दाई मन के पाछू पाछू मड़ई मड़ई घूमथे नहीं। हाँ। उसने गाँव गाँव महूँ घूमत हों। ना? हाँ। बीच रास्ता में रुक के एला ले, ओला ले कहत रहे। हाँ। हाँ, त कइसे कथे गा? का? अब गाना हे सब झन ला, काकरो बर छूट नहीं हे, अभी सब झन ला गाना हे। अभी घलो तबला वाले चेता दे रहा। तबला मास्टर, ये पटेल, सब झन जब तक नहीं गई तब तक ते तबला ल झन ढकेलबे। हाँ। त कथे का? का? मोर महादेव, मोर भोले बाबा, मोर महादेव, मोर भोले बाबा। जय हो। मोर महादेव, बैला मा चढ़ के आबे ना। मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। मोर महादेव, बैला मा चढ़ के आबे ना। मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। मोर महादेव, बैला मा चढ़ के आबे ना। मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। ये रागी, ओ। इकर बुलई म अतका पावर हे। हाँ। भोले बाबा कैलाश पर्वत ले उतर के धरती म आगे गा। ओहो। वो कथे, का हो गे? का हो गे वो? अतक बेर के मोला काबर गोहरात हस वो? हाँ। तोर कल्पना ला सुन के मैं कैलाश पर्वत ले आगे हूँ। आगे हूँ कहाथे। रानी रूपदेही कथे, महाराज। हाँ। काशी के पंडित ह मोला कहे हे का? कि सिर्फ 12 बरस बर तोर बेटा, तोर बेटा हे। हाँ। त जम्मो माता पिता पत्नी सब्बो झन के मोह माया ला त्याग के हाँ। वो योगी हो जाही कहाथे गा। ओहो। त हे भोले बाबा, ते सबो अवघड़ दानी कहात लागे गा। हाँ गा। त ते मोर बेटा के नाम ला बदल दे कहाथे। हाँ। भोले बाबा किहिस, असंभव हे रानी। वो असंभव हे। कइसे गा? कइसे गा भइया हो? अरे, हमन लड़की खोजे ल जाथन। हाँ। अउ नोनी अउ बाबू के पसंद आ जाथे। अच्छा। त वो कथे, "नहीं, मैं बिहाव करहूँ त एकरे सन।" हाँ। वो कही, "मैं बिहाव करहूँ त एकरे सन।" तब अंत में का किया जाए? हाँ। त नोनी के नाम ला बदल दिया जाए, रास माटी नी माड़त त। अच्छा। त नोनी के नाम ला बदल के बिहाव कराथे नहीं जी? हैं? रास माटी नी माड़े त? हाँ। हाँ, त कइसे नाम ला बदलथे ते नी जानस वो? जइसे राधा के ल मीरा, हाँ। सीता के ल गीता। हाँ, लल्ली के ल पल्ली। अउ 6 महीना साल भर होथे रास माटी नी माड़े दीदी हो। तहन हो जाथे छल्ली, छल्ली। हाँ। तोर बोलई म भारी पावर हे गा। पूरा सीटी मार के सबके कान ला बंद करवा दिस। हाँ, हाँ, गौरव वर्मा ए लइका के नाम से 1200 रुपया अनुदान राशि दे हों कहाथे। त लइका के उमर ला भगवान दीर्घायु रखे। बोलो इनकी श्रद्धा भक्ति की। जय हो। ये गुड्डू नी रोवत होही तभी सोहर गाबो त लान देबे जी। हाँ। इहीच ल अलकरहाच के झुलाबो। गिधिया झुलाबो त इही ल रोवाबो। हाँ। अउ नी रोही त ओकर पाछू डाले चिमक देबो। हाँ। तब तो रोही। हाँ। दूसरइया नंबर के सरपंच साहेब के लइका हे दादी। हाँ। वहू लान दू संघरा सोहर लगा देबो। अरे सबके जतिक झन छोटे छोटे लइका ते सब झुला देबो। हाँ। हाँ। त ते एक काम करबे, सबो झन कर जा, जा झुला देबे। नहीं, लाइन वार आ जाही ना, मोल देवत जाही। अच्छा। हाँ। त का करिस? कइसे वो? भोले बाबा मान गे, भोले बाबा आ गे, भोले बाबा किहिस। हाँ। नाम हाथ बदल सकथे। हाँ। लेकिन ये माथा म लिखा गे नी। करम ह। अब तुमन कहू नी दिखत कि त नी दिखे सही। हाँ। काबर के लिखाए त दिखबे नी करे। हाँ, हाँ। अउ करम के लिखा कटबे नी करे। नहीं करे वो। भोले बाबा का किहिस गा? का किहिस वो? कागज होतिस त मैं बाँच जतेंव, करम बाँचे न जाय, विधि के लिखा नहीं कटे जी। कागज होतिस त मैं रामे रामा। ए दे कर्म के लिखान काटे वो, नहीं काटे वो भाई। ए दे जी। ए दे कर्म के लिखान काटे वो, नहीं काटे वो भाई। ए दे जी। का ये वो? कागज होतिस त मैं बांचतेंव, कर्म बांचे ना जाए। हाँ। अउ विधि के लिखा कटबे नहीं करे गा। नहीं करे वो। जेन जगह, जेन सभा में अगर काकरो मृत्यु भी होना हे, हाँ। तब वो मृत्यु हो के ही रही गा। रही वो। जैसे कोनो दूर दराज में जावत हे, हाँ। अउ कोई गाड़ी के दुर्घटना के कोई शिकार हो गे नहीं गा, हाँ। त घर वाले, ओकर माता पिता का कथे? कैसे कि कथे? मोर बेटा नहीं जातिस, हाँ। त मोर बेटा हा दुर्घटना के शिकार नहीं होतिस। लेकिन ये करम के चक्कर चलत हे। हाँ। काल चक्र हरे, हाँ जी। जे चलत हे अउ तोर जेकर होय बेटा ला जानबूझ के ओकर भेजत हे। हाँ। काबर कि वो दिन ओकर संग दुर्घटना होना चाहिए। होना चाहिए। अब हो सकथे कोई घर में रहतिस अउ दुर्घटना हो जातिस। हाँ। त ओकर माता पिता का कतिस गा? का कतिस मोर बेटा ये दई, मोर बेटा हा कोई दूर दराज चल दे रहतिस ते मोर बेटा अभी बने रहतिस कतिस। हाँ। लेकिन ये करम के लिखना हे। हाँ जी। भोले बाबा कहि दिस के ये करम के लिखना ला कोनो नहीं टाल सके। नहीं टाल सके। ये जे कागज में रहतिस ते दू टुकड़ा चीर दे, फटक दे। हाँ। लेकिन जे करम में लिखा गे तेला कोन बदल सकथे रानी? बदल सके वो। वैसने तोर बेटा के नाम घलोक नहीं बदल सके, तोर बेटा के नाम राजा भरथरी रही। हाँ। अउ ते 56 गढ़ में जैसे नेवता ला भेजवा हस, हाँ। तैसे बने जा, ओकर सुघर नामकरण संस्कार ला करवा, हाँ। बने छट्ठी ला करवा के भेजा। हाँ जी। रानी रूपदेही उदास मन लेके गढ़ उज्जैन नगर में पहुंचत रहिस गा। हाँ। गढ़ उज्जैन नगर में पहुंचत रहिस त देखत कि 56 गढ़ के मन नेवता पाती पा के हाँ। सबो झन हा गढ़ उज्जैन नगर में सकलावत रहय गा। ओहो। घोड़ा वाले घोड़ा में आवत हे, अउ हाथी वाले मन हाथी में। अउ पैदल वाले मन पैदल अउ रेंगत वाले मन रेंगत। त कस गा, ये पैदल अउ रेंगई का होइस गा? एके वो? त गा? मैं ममा फूफू भाई बहिनी होही कहात रहेंव। अच्छा, हो सकथे गा। ऐसे हे। मोर विचार में उसने आदमी से एके कथे त का हुआ हे? हाँ। हाँ। घोड़ा वाले मन घोड़ा में आथे, हाथी वाले मन हाथी में आथे, अउ पैदल वाले मन पैदल जाथे। आवत रहय। राम लक्ष्मण हनुमान अउ सूर्पनखा के तरफ से 100 रुपए का अनुदान राशि। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की। जय हो। कस गा? हाँ? सूर्पनखा कब से दानी हो गे गा? ओ, ओकर नाक ला काटिस त ओकर याद आगे कथे वो। अच्छा। सूर्पनखा के। ओकरो मन सन राम भगवान मन सन मिल के दे दे हे। हाँ। लक्ष्मण भगवान के दिमाग खराब होय त चक ले नाके ल काट दिस। हाँ। हाँ? त दूसरा होतिस त ओकर घेंचे ल काट देतिस। त? त वो भले नाके भर ला पुरोनी वाले नाक ला काटे रहिस। हाँ। त कस गा? हैं? ये पैदल अउ रेंगई ल का कहिसे हा? सुन ना। हाँ, सुना ना। पैदल में पैदल जाथे ऐसे। मतलब धीरे धीरे। आराम से। हाँ। अउ रेंगइया मन हा? तुड़, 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 तुड़। हाँ, उही रेंगत कथे। हाँ। त 56 गढ़ के मन नेवता पाती पा के हाँ। आवत रहिस। हाँ। अउ एती 56 प्रकार के पकवान ल बनावत रहिस गा। हाँ। सबो 56 प्रकार के पकवान ह बनिस। हाँ जी। अउ एती रहय ते रानी रूपदेही पहुंचिस हे गा। हाँ। कुछ समय के लिए रानी रूपदेही ये भुला गे का? कि मोर बेटा सिर्फ 12 बरस भर मोर बेटा हे। हाँ। तान ये पूरा जोगी हो जाही कहिके भुला गे रिहिसे। हाँ। सुघर सोहर मंगल ल गाय बर तैयार। हाँ। गढ़ उज्जैन नगरी ल एकदम सुंदर अकन ले इसने सजाए रहा। ओहो, कस वो? हाँ। लुगरा म रहइया मन आ गे वो? त अतका झन बइठे ते कम हे गा? ओहो, इही मन हरे ना। त गा? ये डहर वाले मन नानी हे। नानी। अउ ये डहर वाले मन दादी हे। दादी। अउ पाछू के मन हा? मौसी। अउ बीच के मन हा? बुआ। अउ ये के मन हा? ओकर मामी तको हे गा। अउ ये मन ओकर भाई बहिनी हे? हाँ। बने हे, बने हे। बने हे नहीं गा? बने सोहर में नाचहू ना? हाँ। हाँ। उमर देख देख के हाबे। हाँ। 50 के पार ओकर दादी हे। हाँ। 30 के ओ पार ओकर मामी हे। हाँ। नानी मन घलोक हे 60 के ओ पार वाला। हाँ। अउ जतना 10, 20, 30 साल के ते ओकर मौसी अउ बुआ हे। बुआ हे का? त? बने हे बुआ हो। हाँ। काजर जाए बर आहू हे। हाँ भाई। अब पैसा धराए बर आहू। हाँ। हाँ। ई बात ल नहीं भुलास ते गा। काबर भुलाबन वो? हाँ। वो तो नेंग नाता हे। हाँ। हाँ। ए भाई, कहीं मुकेश साहू के तरफ से 100 रुपया हे। सुने वो नोनी? सुनान गा। मुकेश साहू के तरफ से 100 रुपया हे। हाँ। अब वो झोल झाल कथे वो, तेकर तरफ से 500 रुपया हे। अच्छा। ओहो। नाम में कुछ तो गड़बड़ी हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की। जय हो। नाम में गड़बड़ी हे कहाथों गा। ले चल ठीक हे, बताई तैसने केहेन भैया। हाँ। अनगइहा आदमी का जानबो। त? हाँ। झोल झाल। चल चलते श्रीमान। हाँ। अब एती नहीं गा। राजा भरथरी ला सुंदर अकन ले काजर पाउडर ला ओकर बुआ मन लगाए हे। हाँ। अउ सखिन मन सुघर पलना झुलाए बर तैयार हे। त पलना झुलाबो जी, सोहर गाबो जी, सोहर गाबो कहाथे। फेर एक के संग लिख के लान देबे, तोर पाँव परों गा। ये देखना हे, मुकेश वर्मा के तरफ से 200 रुपया हे अउ इकर सब्बो झन के तरफ से 500 रुपया हो जाए। हाँ। बोल दे। नहीं, ये गुड्डू मन बर आहे कि बाद में गोठियाहूँ। पहली सोहर ला गाहूँगा। बोलिए बाल गोपाल की। जय हो। अइसे कहत रहय। हाँ। अउ का कथे गा? कैसे वो? चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। जय हो। गाबो नहीं सोहर गीत? चारा म बइठे ते मन काबर माथा ल धर के बइठे हो? गाबो नहीं वो? त का कथे गा? कैसे वो? चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। सोहर गीत गाबो जी, ललना ला झुलाबो ना। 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 राजा के भुवना। गुड्डू के दादी मन काबर नइ बजावत हे ताली ला? बोल बला वो। बजाव ना वो। हाँ। अउ कथे का? हाँ। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। ये रागी। का ए वो? ओ मन तो बने ताली ल मौसी मन बजावत रहय। हाँ। लेकिन गुड्डू के नानी मन रिसाए रहय। काबर वो? काबर कि मोला बलात नहीं हे। हाँ, त बला दे ना वो। त गुड्डू के नानी मन का कहाथे? कैसे कहाथे? अउ जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर ले। मन रिसाए रहय। यहाँ डहर ओकर पापा मन रिसा गे हे, कहिके मोला केहे ला रिहिस वो। आई। हाँ। गुड्डू के पापा मन रिसाए हे। हाँ। गुड्डू के मौसी कोन कोन हो जी? तेला हाथ उठाओ, तब गाही। हाथ उठाओ त गुड्डू के मौसी बर गाबो। हाँ, बने हे, बने हे, नी त गुड्डू के पापा बर गाबो। हाँ, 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 उठा दे, कहीं नहीं हूँ। हाँ। उठान जी, मैं गुड्डू के मौसी हों जी। हाँ, उठाओ मोर संग में कोन कोन। ओकर संग में संगवारी बनाओ। हाँ, ओकरो बर होही, ओकर दादा बर। सबो झन ला ओरियाबो। हाँ। त इही कर उरक जाही जी कथा ह त। कथा ह। त गुड्डू के मौसी ल बलाबोन। आई, बलाबो। लेकिन गुड्डू के मौसी के संख्या एक कम हे। लीलाधर साहू, एक सियाराम मानिकपुरी के तरफ से 100 रुपया का अनुदान राशि, 50-50। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की। ले गोठिया। गारी खाहूं कि तर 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 गोठियाथे। भुला जाथे कि रब ले गोठियाथों। अच्छा। हाँ। लिख के लान देबे कथों, एक झन बइठ जावन गौंटिया। हाँ। ए, कहाँ हस कोतवाल मास्टर? हाँ। तोर नाती वाती तोर बेटा ले एक आध झन ला बइठार दे गा। हाँ। त का करथे गा? कइसे वो? गुड्डू के मौसी मन का कहाथे? का कहाथे वो? अउ गुड्डू के मौसी आहे। का कथे गा? पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो। पइसा धराए बर। अउ का कहाथे गा? कइसे वो? गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर हो, गोदी में खेलाए बर। पलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। गुड्डू के मौसी मन का कहाथे गा? का कथे वो? आलू रे आलू, आहा। डबल आलू गा। अउ ये जूता के दीदी भैया मन, काहे बता दों गा? बता ना वो। अब्बड़ दयालु गा। ओहो, ईमान से दीदी हो, ये आलू रे आलू, डबल आलू किहिस नहीं। हाँ। यहाँ तक तो सही रहिस हे। हाँ। अउ एक कनिक रुक गे रहिस त मोर हाथ गोड़ जुड़ा गे रहिस हे। आई, त तोर काबर हाथ गोड़ ह जुड़ावत गा? आलू ह उसना हे, नहीं उसना हे कहिके। वो पर का हो जही कहिके वो। आई, राम रामायण तिहा कुकुर कटाए। हाँ। त कस होगा? हाँ। त मैं आलू रे आलू, डबल आलू केहेंव। हाँ। अब इहाँ के दीदी भैया मन एकदम दयालु केहेंव। हाँ, बने के हे, बने के हे। बने केहेंव। हाँ। हम थोड़ी ना हन जी। हाँ। अपना काम बनता, अपना काम बनता। त कस वो, तुहिच मन तो जनता हो, अपने आप ला इसने कहू जमही वो। हाँ। आई? उइसन नी कहाय वो। त कइसन कथे वो? ओ तो जे खा पी के भुला जाथे नहीं। हाँ। आई गा नेतागिरी में। हाँ। सब्बो झन वइसन नहीं रहाय। तुंहर गांव गौंटिया भी एकदम बढ़िया हे। हाँ। जे दिन ले मोर प्रोग्राम लगे, ते दिन ले कोई डहर मत लेबे बुकिंग दीदी, मोर गांव म आबे कथे। हाँ। तुंहर गांव के विकास ल करही, तुंहर गांव के सरपंच मुखिया हा। हाँ। नी करही त मोला फोन लगा के बताहू, हैं? हाँ। त का कथे गा? विकास करवाए बर ही। हाँ। हाँ। अतक पान गोठियाथन ते नी आबो जी। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। धरम के मंच में ओला कहाथन त। हाँ। त का कथे जानत हस गा? कइसे वो? अपना काम बनता अउ सबसे प्यारी जनता। आहा। कि चांद चांदनी की होती तो सितारों का क्या होता? होता। कि चांद चांदनी की होती तो सितारों का क्या होता? अउ अतका बड़े धर्म मंच में अतका झन श्रोता नहीं होते तो हम वक्ता का क्या होता? होता। है नहीं का? हाँ। अतका झन श्रोता हे तभे हमन फलल फलल गोठियावत हन। है नहीं? हाँ, उही ला त कथे का वो कइसन? सुक्खा कुआं म धपोड़वा कोकड़ा। हाँ। सुक्खा कुआं म धपोड़वा कोकड़ा। अउ 20 काठा धान के 28 काठा बोदरा। बोदरा। वो सही स्थान हो। हाँ, वो त बीजा बीजा ल तुमन ला टमरना हे। हाँ। है नहीं का? हाँ। त इसने कहत रहाय। कइसे? आलू रे आलू, डबल आलू। हाँ। इहाँ देखइया मन एकदम दयालु। अच्छा। त एक ठन बाँचे, तोर हाथ नहीं बाँचे हे कथे। बाँचे हे ना? हई? मैं तोरे रास्ता देखत रहे हूँ। अच्छा। हाँ। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए मन हवे बेकरार। ले वो घलो। घड़ी आगे ले ते अब गा कहात हँव। का दिल मेरे नजरों से, फिर मैं कहि दूहूँ, है ना? अच्छा, अच्छा। हाँ, तो प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय हो। भला बस्ती जोता भइया। हाँ भइया। अउ दीदी मन खाए मखना हो। मखना गा। धीरे धीरे नाचहू नोनी, तरी म गड़े पखना हो। ए देवो। होगे गा। हाँ। थक गेंव एकदम वाला। का ले नी थका, वो पर कथा लमाय लागही ना। हाँ। वो गवई झन पूछ। हाँ। रात पहा जही ततिक हो जही सोहर ह। हाँ। हाँ। त कस गा? हाँ। भारी ठुमकत हस ते गा। मैं हाँ। हाँ? दीदी मन के मया ल देखत हँव ना। अच्छा। त मैं पलपला गे हँव। अच्छा। हाँ। डोकरा के बुध मा डोकरी दाई बउराई गे हे ना। डोकरा के बुध मा डोकरी दाई बउराई गे हे ना। अउ मोर 85 मा मोर बाबा बउराई गे हे ना। ये बड़े दाई के मया ए। हाँ। अउ का कथे गा? कइसे वो? डोकरा के बुध मा डोकरी दाई बउराई गे हे ना। डोकरा के बुध मा डोकरी दाई बउराई गे हे ना। अरे उमर 85 मा मोर बाबा बउराई गे हे ना। उमर 85 मा मोर बाबा बउराई गे हे ना। डोकरा के बुध मा डोकरी दाई बउराई गे हे ना। डोकरा के बुध मा डोकरी दाई बउराई गे हे ना। अरे उमर 85 मा मोर बाबा बउराई गे हे ना। अउ उमर 85 मा मोर बाबा बउराई गे हे ना। उमर 85 मा मोर बाबा बउराई गे हे ना। बने लागिस? ताली काबर नी बाजिस? जोश ला चढ़ा देथे। हाँ। हाँ। हमर बड़े दाई किरपा सबका ठुमकत हे। हाँ। एकर उमर हा 55 के हे, लेकिन दिल बचपन के हे गा। हाँ। त लइका लइका मन सन में घूमत हन त दिल ह बचपन के नी रही वा। हाँ। देख ले दीदी हो, एको झन के बिहाव नी हो हे। हाँ। अउ सबो झन पटेल ना। हाँ। तुँहर गाँव पटेल तो नहीं हे का? ए दादा, एक आध झन बर जमा रहितेंव कहत रहेंव। हाँ, अब ये दू झन सियान हन, पेटी मास्टर में। हाँ। तब कइसे करबे? सबो झन लइका हे, तब मोर सियानी थोड़े चलही रे बाबा। हाँ। हे नी? हाँ। अब एकरे सन आथों तभे ल कूदत हँव भाई। हाँ। मैं नी कूदँव। ओकरे सेती कथे गा। मोर जोड़ जोड़ बर पिराय। हाँ। हाँ, पेट ह घलो यहाँ निकल गे रहय। डॉक्टर कर जाई वाई मारे थर्रा गे रहेंव नोनी गाँव की। हाँ। मैं कहेंव मोर पेट ला कम कर दादा। हाँ। मैं बइठते भार हंफरासी लागथे मोला। हाँ। अब झूल के थेप के उठथों कहिके त तोर पेट ला चीरे ल लागही त ओकर भीतरी जतका माल हे तेन निकालहूँ कहय। हाँ। ते दे नोनी ला अमरा पारेंव। हाँ। ये कथे चल तो गा मोर सन रागी बनबे का कथे, रागी बनत बनत यहाँ कुदवावत हे। हाँ। हमन हा अउ साल के होली हो, ये साल होली आने वाला हे, तिही साल भर होही दीदी हो। त साल भर में ना मोर एकर सन में कुदाई में 12 किलो कम हो हे मोर वजन। अब देख ले, पेट ल तिही मन देख ले, ये दे। हाँ। त रेंगे में, कूदे में पेट ह कम होथे। हाँ। त उमन सगा सोदर जाथो नी, छट्ठी बरही बिहाव में। हाँ। मनमाड़े हाथ गोड़ के पीरा होत ले नाचे करो। हाँ। हाँ, मैं बने नाचथों। दिमाग ला देथस गा। मैं तो वहाँ ना रोड में बरात जात रथे नहीं हुआ है। हाँ। मोर गाड़ी खड़ा करके एक घाव नाचथों, इसे तरह रेंगथों। हाँ, फेर चढ़ जाथों गाड़ी में। त अस तस मेछा ल पक्का नहीं करे। त? सियान सन जाय त खाय बीरो पान। हाँ, लइका सन जाय त कटाय दोनों कान। त कस गा? ते हम लइका मन सन नाक तो नाक कटा नहीं, मैं कहावत ला कहत हँव, अच्छा। लेकिन मैं तो बतात हँव अभी। हाँ। तुहर मन के परसादे में बने बने सुख भोगत हँव। हाँ। बने बने आलू चना खाय ल मिलत हे। हाँ। बने बने सेमी भांटा खाय ल मिलत हे। हाँ। जिहाँ जाबे तहाँ तुरते एकदम, हाँ। मिक्सचर अउ जलेबी आ जाथे दौड़ के। हाँ। एकर ले बड़े अउ का चाहिए दादा लइका मन सन में? तो वो हाना उल्टा कर दिया जाए। हाँ, तो अउ सियान मन ल चेता देथों। हाँ। जिकर घर सास ससुर सियान हो ना, हाँ। ते मन ह जादा लइका सन ना अड़ीबाजी मत करे करो। काबर? अब गतर ह खंग गे दादा, हाँ। त खाय ल कोन ह दिही गा? हाँ। बहू ज बेटा लइका सियान मन तो दिही नहीं। हाँ। त एक आध झन बड़ा टेलहाट यहाँ रथे, ओसन झन करहू। हाँ। हमीच ला दुख मिल जाही, करना हे, ये बात नहीं, लइका मन ला समझाना हे। लेकिन आजकल के वातावरण अलग चलत हे, हवा का, वो हवा के हिसाब से हमन चलबो जी। अच्छा। पानी बोहात नदिया में अउ नहाकना हे, हाँ। त हम पानी ला काटबो कबो त हम ही कट जाबो। हाँ। ओकरे हिसाब से चल दादा, कहाँ तक लेबे तीर में लोरे ला। हाँ। मैं तो वइसने करथों भाई। तो बदल दिया जाएगा। हाँ। लइका मन सन जाय त खाय बीरो पान। हाँ। डोकरा मन सन जाय त कटाय दुनों कान। नहीं, वो सन झन कह, कभू कभू आधा आधा हो जाथे, वो बात नहीं हे। अच्छा। हाँ। मिंझरा हो जाथे। हाँ। त ले भी पहिली वाला ठीक रिहिस। हाँ गा। त राजा भरथरी के सुघर सोहर मंगल ला गा डरिस। हाँ। काशी के पंडित गड़े उज्जैन नगर में हे गा। हाँ गा। काशी के पंडित कथे, ये रानी। का ए? ते हाँ, एक काम कर ना वो। हाँ। तोर बेटा के बिहाव ला हाँ। 12 बरस पूरे से पहिली कर दे। ओहो। हो सकथे पत्नी मोह में आके राजा भरथरी जोगी नहीं होय। हाँ, हो जाथे वइसने। हाँ। कई झन लइका मन टूरा जात मन नो नहीं। हाँ, मैं झन कबे। नहीं कहा। हाँ, ले। कई झन लइका जात मन हे ना। हाँ। वाह, बिगड़ जा रथे। हाँ। घर में काम बुता नहीं करे। हाँ। सूते रथे। हाँ। कहचो कमाए नहीं जाए। हाँ। अउ खिसियाथे हे। हाँ। बिहाव कर देबे नहीं। हाँ। तहन बहू पाछू पाछू जाथे हे। हाँ। कोई कुछु नहीं बोले। हाँ। हाँ। वइसने त आय गा। ता। तेकर सेती ओकर बिहाव कर दे कहाथे। हाँ। फेर 12 साल के लइका ये दत की जनता हे। हाँ, का? मेछा दाढ़ी घलोक नहीं आय। नहीं आय हे वो। पहिली जमाना में मेछा दाढ़ी आय नहीं गा। हाँ। तहन का कतिस हे, टूरा बिहाव करे के लइक हो गे हे। हाँ। तब ले एकर बिहाव कर दे के। वो हमरे वइसने होय नोनी। कइसे गा? गऊ आघू के बिहाव। हाँ। हाँ, तोर बड़े जइसन में हमर बिहाव होइस नहीं। हाँ। तीन घांव पठोनी। आई। जानत होही, सियान मन ल पूछ ले, सियानीन दीदी मन ल। हाँ। हमर तीन घांव पठोनी हो हे। अच्छा। अउ अइसन मोटर कार के बरात थोड़े हो, भैंसा गाड़ा के बरात। अच्छा। अउ नांदगांव मोर ससुरारे दीदी हो, हाँ। सिकोसाल नांदगांव। हैं? अउ जब हमर बरात दिन बुड़तहा निकलिस नोनी भैंसा गाड़ा में। हाँ। शिवनाथ नदी पड़थे गा राजनांदगांव में। हाँ। हैं, भैंसा गाड़ा जब निकलिस बरात नहीं, हाँ। भैंसा एक कोटना पानी पिए रहय, कोड़हा ल खा रहय वो। आई। आधा बीच में गिस तहन पूछी ल उठा के फर्रस ले मार दिस वो। मोर धोती वोती सब करिया करिया गिल्ला गिल्ला हो गे वो। ये। उतरेंव नोनी, ये शिवनाथ नदी में नहाय। हाँ। त तोर बड़े दाई घर गेंव लाय ला। अच्छा। ये दे बिहाव होइस हे तहन लाय वो। हाँ। आठे दिन रिहिस हे। हाँ। आठे दिन दीदी हो, हाँ। लेवा के ले गे हे। हाँ। तहन 2 महीना रहि के फेर आइस हे। अच्छा। तहन 2 महीना रहि तहन फेर लेवा के ले गे। हाँ। एक झन टूरा ल धर के हमर ददा कथे, "जा रे बहू लाय बर।" हाँ। साइकिल में बइठारे टूरा सन। हाँ। एक ठन सिंगल सिंगल साइकिल धर के गेन, आगू साइकिल चले। अच्छा। अउ एक ठन में ओकर अमरइया ल वो ढेड़हा टूरा बइठारिस। हाँ। तोर बड़े दाई ल मैं बइठारे हंव। हाँ। फेर लेवा के ले गे। अच्छा। मार गे रे केहेंव। त ये आखिरी जेठौनी मान के लाय ल गेन हमन वो। हाँ। धान ह आरुग खोंगास गे रहय, चूर चूर ले हो गे रहय वो। आई। ये दे तोर बड़े दाई त हर्रस हर्रस लुइस हे। अच्छा। हाँ। त कस गा बड़े दाई ला भई गे, धाने लुवही के लाय रहेस गा? वाह, त आघू के सियान मन कइसे करे? कइसे करे? लोग लइका अइसने बढ़नाऊ खो जाय नहीं, तहन गोदी माटी कमाहू रे, बनी भूती करहू रे बेटा हो, कहिके रब ले बिहाव ल जोरन धम कर दे गा। ओइसने हमर बिहाव होय रिहिस नोनी। हाँ, अच्छा। अउ मउर, आघू के मउर ल झन पूछ। हाँ। रस्ता नी दिखे, नांदगांव के नाली में गिर गेंव भकरा से ले। ढेड़हा उठता धुर्रा उठाइस, अब के मउर सही तो हे, अतकी जना टीक ल बांध ले हे, अउ टिकान के बर दोनों के कुटुर कुटुर गोठियात रथे। ये जमाना नी रिहिस हमर जमाना में, हाँ। लेकिन अच्छा। अभी के बने हे वो। हाँ। काबर का? अभी बने सुंदर मुंह कान ला देख लेथे, तब मांगथे बरथे। हाँ। हमर ददा मन बिन देखे वाला हे। अच्छा। अउ हो सकथे कोई वो दूसरा दिन खोरी लंगड़ी धरा देतिस, तब उही चकत हे हमर। हाँ। हाँ। लेकिन आघू मन सत्यवादी रहिस गा। हाँ। वचनबद्ध। हाँ। हाँ। अभी के मन तो झूठ बड़ बोले। नहीं, झूठ बोले ये नहीं, अभी के घलो बने हे। हाँ। बने मस्त जाथे तहन दे ले तुमन गोठिया ले, कहीं बने समय देथे। हाँ। हमन ला तो एक हफ्ता लाज लागे गोठियाए बर। हाँ। लेन गोठियाबो, बिहाव करबो कथे। लेन बिहाव करना तिही कहे त मैं गोठियात रहे। अच्छा। प्रेम से बोलो शंकर भगवान की। जय हो। ले जी, एक हाथ ला उठा के बोलहू। बोलिए सियावर रामचंद्र की। जय हो। पवन सुत हनुमान की। जय हो। अपन अपन घर वाला की। जय हो। अपन अपन घर वाली की। जय हो। ये दे, एक झन अरे ईमानदार। बोलाव, नित घाटा म रही जाहू। एक झन ईमानदार भैया हा जय बोलवइस अपन बाई के। हाँ। अपन घर वाली के। तब मैं बोलाहूँ। अब मैं जय बोलत हूँ तोर बड़े दाई के। अच्छा। तब फायदा म रथों। हाँ। नित नुकसान में पहुंच जात हूँ। हाँ। काबर का? ओ राशन कार्ड तोर बड़े दाई के नाम, फोकट के चाउर खाना हे, है नी? वो गैस सिलेंडर ओकरे नाम। हाँ। एक दिन मैं कहेंव ना, भड़क गे हमर मन बर। हाँ, मोर नाम के गैस सिलेंडर। हाँ। हम माड़ी में मड़िया मड़िया फूके हन, हाँ। अउ तुहर मन के हाथ गोड़ में फोरा आथे। अब ये दे, आखिरी में ये विष्णु देव साय साय हा। हाँ। 1000 महीना। हाँ। मिलथे नी दीदी हो? कोन कोन ला मिलथे? हाथ उठाव, 1000 महीना। ये दे, हमरो घर के मिलथे कर बड़े दाई ला। आधार कार्ड ला धरथे, कोई नी बताय। हाँ। हमर सिकोसा म चार ठन चॉइस सेंटर हे। हाँ। आधार कार्ड ला धरथे, सूट लेथे, हजार हजार रुपया निकाल के लाथे दीदी हो। हाँ। हर महीना के महीना हो गे हे। देवारी हंसथस यार ते हा, मोर दुख ला बता। हंसो, हंसो। सुन। जितना है दिल खोल के हंसो। ये तुम्हारा हंसी उसरा भी दुख ला बतात हों मैं। हाँ। भरे देवारी तिहार आय रहय। हाँ। तोर बड़े दाई ल कहेंव, हर महीना हजार हजार रुपया लाथस, सब चुपे चुप धर लेथस वो। हाँ। त कम से कम संगत संगवारी वाले मनसे, हाँ। मोला 90 रुपया दे दे कर। अइसे कथे, भगवान सही गुर रही। चुप! बिलाई सही दबा के वो। हाँ। त मैं कहेंव कस वो, हाँ। हजार हजार रुपया ला लाथस, हाँ। तेला तिही अच्छा धरथस त तोरे बर लाथों, त काबर लाथस वो? जब ले तुंहर घर आए हों, के साल हो गे, मोर नरी के पत्ती दुए ठन हे। हाँ। ये दे मोदी सरकार ह बोनस दिही, हाँ। ताने पैसा सकेलहूं तेकर सन में चार ठन बनाहूं कथे। ले बनावो कहेंव। त कस गा? हैं? नारी मन श्रृंगार करत हे त तुंहर मन बर करत हे, अपने मन बर करत हे? ओकरे सहित बना ले कहेंव। अच्छा। हाँ। त नारी मन के 16 श्रृंगार। हाँ। पति हे त हाथ के चूड़ी हे। हाँ। पति हे त मांग के सिंदूर हे। अउ पति के बिना नारी के जीना बिरथा हे गा। बिरथा हे वो। तेकर सेती 16 श्रृंगार ला करथे। हाँ। फेर काशी के पंडित कहाँ गे हे टूरी खोजे बर गा। हव गा। लेकिन अभी भैया मन जब तक ले 10 घर के चाय ला नहीं पीही, हाँ। तब तक ले ओला सुशील अउ संस्कारी लड़की मिलबे नहीं करे। मिलबे नहीं करे, वो कहाँ ले मिलही? है नी? हाँ। काबर कि अभी के जमाना में हमर बहिनी मन ज्यादा पढ़े हे। हाँ। अउ भैया मन पछुआ गे हे गा। सुन ना, का पढ़े हो नोनी हो तुमन ह? आज नहीं, शरम नहीं मत करो, बताएं तुम्हरे लायक बात बताहूँ। हाँ, देखे दे, BSc, second year. MSc, हाँ, नोनी मन पेट्रोल पंप में काम करत हे। हाँ। नोनी मन, वो हमर गांव के दू झन नोनी मन BSF हे, BSF में वो, हाँ, वायुसेना हे, जल सेना हे, अउ टूरा मन ह डिंगू लुड़ुर लुड़ुर घूमत हे, हैं? तब महूं सिकोसा के होटल में बइठे रहंव नी नोनी। हाँ। त ये बाबा कथे, "काय इहाँ लड़की का?" कथे, मैं कहेंव, "बहुत लड़की, कइसन लड़की चाहिए हे?" अच्छा। त वो कथे, "अच्छा वाले चाहिए, हाँ। MA पास चाहिए, हाँ। BA पास चाहिए।" हाँ। अइसे कहाथे। त मैं कहेंव, "बने हे, ले रे भइया," कहिके। तब ओला खाल्हे ले ऊपर ले देखेंव। हाँ। त नहीं नोनी, वो दूल्हा डउका होवइया रहय हा, हाँ। वो अइसे चुंदी ल कटवा रहय वो। हई। ये भांवर के पूरा चिथा गे रहय। अच्छा। अब बीच में अतकी जर माड़े रहय वो। वो का कटिंग कथे वो? भोजली कटिंग। हाँ, अब ओकर संग में एक झन टूरा रहय वो। हाँ। तेकर कटिंग अइसे पूछी वाला हे। हई। वो का कटिंग हे वो? ओ हाँ, कुकरा कटिंग। कुकरा कटिंग, देख। अउ मैं कहेंव कज्जी, हाँ? लड़की खोजे ला हस, हाँ। त चिरहा गोदरा पहिन के आहस। हाँ। अइसे कहेंव त चुप रह डोकरा। अइसे कहि दिस मोला, काबर कथों, ये चिरहा गोदरा नो हे। ए हा 2000 के मोर जींस हे। अच्छा। एक के ठन। आजकल के फैशन हे। हाँ। ये माड़ी माड़ी मिही हंसिया म काटे हों कहय। आई। त मैं कहेंव बने हे। तोर फैशन हा बने हे कहेंव। हाँ। त तोर बायोडाटा ल देखा। त आजकल नोनी हो, वो मोबाइल में बायोडाटा धरत हे नहीं, हाँ। फोटो बायोडाटा वो। हाँ। मोबाइल में के तोर बायोडाटा बढ़िया हे ना? हाँ। अउ मैं केहेंव देखा, हाँ। तोर कटिंग ला देख डरे हंव, हाँ। अब तोर बायोडाटा ला देखहूं केहेंव। अच्छा। एमए पास लड़की अउ बीए पास लड़की कहत हस, हाँ। त तोरो तो कम से कम बायोडाटा मोला देखना हे। हाँ। मोबाइल में निकाल के देखाइस, एक आध कनिक महूं पढ़े हंव नोनी, हिंदी जानथंव ना, इंग्लिश ला नहीं जानंव भले, हाँ। हिंदी जानथंव, चौथी पढ़े हंव। हाँ। हाँ। तब देखेंव नोनी, रोगहा टूरा आठवीं फेल रहय वो। मैं कहेंव, "ये दादा, ते मोला मार गारी खवा देबे, बीए पास, एमए पास लड़की कहत हस, ते दूसरा डहर जा," अइसे कहेंव। हाँ, अइसन हे। नवा फैशन आहे गा। त तेकरे सेती लड़की नहीं मिले मन ला। हाँ। त जादा पइसा होइस। हाँ। तहान सबके जींस पैंट, हाँ, चिरइस। हाँ। त हाँ, पढ़े। लेकिन पहिरई ओढ़ई में कोई बात नहीं हे। आठवीं 10वीं पढ़े रही, हमार पल्सर कुदात हन के फू, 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 फू। ओहे में तो लड़की में पल्सर में मत जाहू तुमन ह। हाँ। हाँ, सुंदर बने देख के बायोडाटा देखना। हाँ। मैं बतात हंव तुमन ला भले, हाँ। अपन अपन पैर में खड़ा लइक हो गे, मैं सब नोनी ल कहत हंव। हाँ। कटिंग अउ ये पल्सर में मत जाहू। हाँ। हाँ, बायोडाटा देख लू बने। हाँ। हाँ, हाँ। त प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। सब्बे त अपन गोड़ में खड़े रथे, हमू खड़े हन। वो अइसा ला नहीं कहा गोड़ लवा। अच्छा। वो तो नोनी ने सेकंड ईयर करे, बीए कहत हे। अच्छा, अच्छा, काम वाला। टूरा रोगहा हे, आठवीं फेल ला बर जाही हे। मतलब हे? हाँ, मैं कहत हंव। हाँ। अब मोला कबे मैं तोर बर अच्छा लइका खोज दूं, सब हाँ। बात। मैं लड़की खोजे ल जाथंव। अच्छा। अब रात दिन लड़की खोजे बर कांसी के पंडित जावत हे। कांसी के पंडित पहुंचिस सिंहलदीप के गांव में। सिंहलदीप के गांव में रानी श्याम देवी नाम के रहय तेन बस्ता ल धर के आवत रहय। हाँ, एक घांव गा डरे हन ओला जी, अउ गा देबो। काला कथे? राम लक्ष्मण हनुमान 50 रुपया दे हे अपन तरफ से। अउ कथे वो रानी रोवत हे, वो राम में जमाला, अउ गाहू कथे त गाबो अइसे के। हाँ। हाँ। एक घात घोड़ा घोड़सार में रो डरिस हे। एक घाव अउ रोवा देबे ना आखिरी में। अच्छा। हाँ। त राजा बैरागी होही ततका बर गोठियाबो। हाँ। बिहाव कथा ला आघू बढ़ाबो। हाँ जी। राजा भरथरी के बिहाव 12 बरस पूरे से पहिली बिहाव करत हे गा। हाँ। कांसी के पंडित एक झन लड़की ला पसंद करिस, रानी श्याम देवी। हाँ। अब कोई भी मध्यम वर्ग के परिवार हा, हाँ। अगर ऊंचहा परिवार में चल दिस, कहाँ लागे राजा के घर। हाँ, हाँ गा। रानी श्याम देवी मध्यम वर्ग के गा। हाँ। तभी ताय गा, बिहाव के बात ला सियान मन करथे त काम देथे। हाँ, सियाने करथे भाई। सियान मन के बात हर रहथे गा। हाँ गा। तभो कोई घर कोई जही नहीं त अभी धोती वाले मन ला मन नहीं करे। हाँ। जींस पैंट वाले चलो कथे। मैं बताहूँ अभी भी ला। है नी? हाँ। हाँ, त वइसने कहत रहय, हाँ। त जींस पैंट में नहीं जाना हे, अउ सियान मन के बात हे, सियान मन के बात ह काम देथे। एद में दू झन सियान मन के बात ल मान के चलत हे। हाँ। अभी के लइका मन ल कबे ते नंदावत बोली भाखा ल कोनो नहीं जाने। नहीं जाने वो। तब उही ल तो जनाए बर आहन गा। हाँ। फेर कांसी के पंडित रिश्ता के बात ला हाँ। रानी श्याम देवी के माता पिता सन करिस हे गा। हाँ का? अब मध्यम वर्ग के बने घर चल दिस। हाँ। त रिश्ता ला तय करत हो, का कहत हे? का कथे हो? सुख शनिचर इतवार। हाँ। पलड़ी बुधवार के बरतिया धर के आवत हन। ओहो, बड़ जल्दी लगिन धरा डरिस वो। लगिन धरा डरिस। त बाजा ल लगा डरिस वो। बाजा ल घलोक लगा डरिस। कहाँ के वो? ए जोता ताय गा। ओहो, सेटअप वाले का वो? आधा मन तिल्दा नेवरा के हरे। हाँ, हाँ। मिंझरा वाला हरे। अइसे? हाँ। त सेटअप वाले होही? सेटअप वाला। त एक काम कर, हाँ। बाजा भिड़ी के भाड़ंग मत रहा। अच्छा। इही चल टेस्ट कर लेलेन तब लेगबो बरतिया में। हाँ, जल्दी जल्दी बिहाव करना हे। हाँ। तभे कथा आगू बढ़ही का जी। त चलो जी, ते बजा के बताओ पहिली। ले जी, बजा दो जी। कब तक नाचल भागे? आहा, इंग्लिश वाले ल मत बजाओ जी। ये डिस्को में खिसको हो जाही। हाँ। वो छत्तीसगढ़ी वाले ल बजाव ना। छत्तीसगढ़ी बोली भाखा ल भुलाथो का जी? हाँ, बजाही, बजाही। छत्तीसगढ़ी धुन ला बजाव। हाँ। ये वाला। ए नोनी। हाँ। बाजा जोरदार हे। जोरदार हे गा। हाँ, लेकिन एक गड़बड़ी हे। कैसे हो गा? हाँ? हैं? भई गा, रहन दे। रहन दे कथों गा। एला देखाय बर लाहूं त कैसे नहीं देखाहूं? अच्छा। एकर मोहरी हे नहीं। हाँ। ते कैसे कहाथे? का कहाथे? जोता गाम जाबो त हम सोहारी दिही नहीं। आई। सोहारी दिही नहीं कहाथे, जाते भर तोर बर रांध के राखे रही। कते अगवा के हे। है नहीं? हाँ। तब ओकर ले उपराहा एक ठन अउ हे नोनी। का हे गा? वो दफड़ा हा। का हो गे? पूरा लफड़ा हे। कैसे गा? जाबो तहन खत से खाबो। आई। जाबो तहन खत से खाबो। जाबो तहन खत से खाबो, खत से खाबो, खत से। अइसने कहा हे गा? रांध के राखे रही, ये दाहन तब रांधिस बिचारी मन। हाँ। गरम गरम खाहन। हाँ। तब ओकर ले उपराहा एक झन अउ हे। कोन हे? कनिहा म बांधे रथे बड़े जा। अच्छा। हाँ, गुदुम। गुदुम। ओकर तो पेट खाचा खना गे हे। हाँ, कैसे कहा? अगवा घर ले खा का हे दिया हे ते। जाबो तहन गोंज गोंज के खाबो, जाबो तहन गोंज गोंज के खाबो। तब ओकर बजइया कथे, "ये जोता गाम मार खवा दी का जी?" हाँ। तब वो कोहनी म चमकाथे हे। का कथे? चुप, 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 चुप। तेरे कहीं के तोर पेट ह खाचा खना गे, कई गोल कोहनी म गुदेलथे कस के। अच्छा। हाँ, तब ओकर ले उपराहा एक झन हे, नानी चुन हे फेर। हाँ। अब ओकर बजइया घला हुसियार। का कहाथे? तुमन देखे हो जी भइया हो दीदी हो। हाँ। वो दमऊ, दमऊ अतकी जान रथे हे। हाँ। लुरु, लुरु बुटू कथे ओला। अच्छा। दमऊ ला वो। तब ओकर बजइया ह टोपी लगा रथे एकदम। हाँ। आँखी म करिया चश्मा। अच्छा। पान दबाए रही। हाँ। मोजा अउ जूता पहिने रथे। अच्छा। अउ बेल्ट म दबा के पहिने रही। हाँ। अउ डमरू ओकर ये दे हे। अतिक डिंगू तो रथे। हाँ। हाँ, तब वो का कथे, देखो जी। हाँ। खाबो खाबो कहाथो। हाँ। बड़ा हुसियार आय हो। हाँ। त दिही तत खाहू। हाँ, त दिही तत खाबो, दिही तत खाबो, दिही तत खाबो कहाथो। डमऊ हा। अइसने कहा हे गा? हाँ, तब वो एक झन कथे, वो झन्नर सब कोई सकलथे, "हे, हाँ। एती आओ सब कोई।" हाँ। बड़ा हुसियार बने हो। हाँ। तुमन हा लड़कमती काम मत करो। हाँ। काबर? त अइसन झन करहू। वही दे। अइसन झन करहू। हाँ। अइसन झन करहू, झन करहू, झन करहू। अइसन नहीं करना हे बाहर में जाके। हाँ। त ओकर ले एक झन सियान हे सब कोई वो। कोन हे? समझइया। ओकर हे वो ह कोन बता? कोन हे? ओ मंजीरा। अच्छा। देखो जी, हाँ। काकरो घर कम रथे, काकरो घर जादा रथे। अच्छा। काकरो घर पातर सीतर रथे। हाँ। त तुमन कैसे करहू? का करहू? चीख चीख के खाहू। कैसे जी? हाँ। चिक चिक के खाहू। आई। त चिक चिक के, चिक चिक के, चिक चिक के, चिक चिक के खाहू। खाहू कहाथे। त तो बाजा वाला मन ला समझा दे रहा, अपन समझ गे बाजा वाले मन। अपन बाजा संभाल के रखही। हाँ। अउ नहीं त अइसने हो जाही गा। त ले दादा, जल्दी जाव, जल्दी जाव, जल्दी जाव। चुरमाटी जाबोन का जी? हाँ। चुरमाटी जाबो, जाबोन। अतकीच मन चिल्लाथो का जी? चुनमाटी जाहू नहीं वो। हाँ, कहाथे। तुंहर गांव कोतवाल ले बात माने करो। अभी वो छुट्टी में आज भर के कहाथों गा। हाँ, आज भर के हूँ। हाँ। तहन काली मोला नी अमराव। हाँ। मतलब मैं चल दूँ। हाँ। अब फोन नंबर रखहू त हफ्ता हफ्ता में गोठियात रहबो। हाँ। वैसे यूट्यूब में हे हमर नंबर। तो नतनिन मन ला दे देबे गा। हाँ, देबो ना, ये सब हमर बेस्ट फ्रेंड मन ला। अच्छा। हाँ। त ले चल चुरमाटी जाबो का जी? हाँ। बने तोर साबर ला तैयार रखे। हाँ, बिल्कुल तैयार हे। अब हमू चलत वो धोती ल दे तो नहीं झोला में हे। ये तो चल ना जी, हो गेन तैयार। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नहीं आवे बीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन मेछा ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन मेछा ला तीर। धीरे धीरे। तोला पर्रा बोले ला, तोला पर्रा बोले ला नहीं आवे बीर। धीरे धीरे। धीरे धीरे अपन भाई ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आवे मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन तुलगी ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन तुलगी ला तीर। धीरे धीरे। तोला माटी जोखे ला, तोला माटी जोखे ला नहीं आवे मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर। धीरे धीरे। कस गा। आय गा। मैं मोर भाई ल काबर तीरहूँ गा? त मोर मेर मेछा ला काबर तीरहूँ गा? हाँ, जतका बेर के आहा, ततका बेर के तोर मेछा अटियावत हे। त मोर मेछा नहीं अटियाही बने, आलू भांटा, गोभी, टमाटर चटनी खाए ता। अच्छा। हाँ। उही ताय। का? ये आते भार भैया घर बन गरम गरम दी तेकर सेती। हाँ, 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 बने छे। हाँ, टुम टुम करत हे। हाँ, हाँ। ए। बड़ा गोठियावत हस। ले। मोला मोर भाई ल तीर कहाथे। त मोला मोर मेछा तीर कहाथे, तोर मन नहीं आथे, बड़ा ले नाव होही ते। आ जाओ जी, नाव दाव हो ते। मोरो का आजकल 40 रुपया लेथे नोनी हो। अच्छा। बाँच जाही पैसा जोंता में कहात हों। अच्छा। हाँ। हाँ, पैसा बचाए के चक्कर में कहात हस गा। ये दीदी गा। हाँ। चुरमाटी ला लानिस। हाँ। त चुरमाटी में माटी ल कोन झोंकथे दीदी? बता दे दीदी हो। हैं? कोन हे? सुवासिन ह झोंकथे कथे। नी झोंके वो नोनी हो। कोन झोंकथे वो? माँ झोंकथे कहात हो, दाई ह, दाई ह। हाँ। अब काकी झोंकथे ना वो। हाँ। हाँ, अब जिकर बिहाव नहीं होय, ते वाला ट्रेनिंग लेत हों मैं। हाँ। बतात हों गा। हाँ, गाय आजकल सब जानथे। आई। ए, नान्हे लइका थोड़ेक दिन में जान जाही। अच्छा। हाँ। त ओकर माता मन झोंकथे गा। हाँ। ओकर काकी वाकी मन घलक झोंकथे गा। ओकर मौसी घलो झोंकथे वा। हाँ। हाँ। जेन मन माता तुल्य हे, ते मन झोंकथे जी। हाँ जी। अब ओकर बाद मड़वा ला छवइस। हाँ। मड़वा ला छवा के तेल हरदी ला चघइस। चढ़ाइस वो। कहाँ जात हस दीदी, अभी तेल हरदी अछरा देल लागही अइसे। आवत हे ना गा। आवत हे, हाँ। आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला, नहीं ते हम जोंता ल चल देबो कहा। हाँ। नहीं गा? हाँ। एक झन ला, एको झन दीदी भैया मन ला टस के मस नहीं होना। नहीं होना हे। अउ तुमन जहाँ रेंगेव ना, त तुँहर पाछू पाछू हमन रेंगबो। चल देबो। अउ तुँहरे घर जाके सुत जाबो रात भर। हाँ। हाँ। त कइसे कहाथे? हाँ। तेल हरदी ला चघावत हे। हाँ जी। मार हरदी ला पर्रा में बोहो के सुवासिन लेगत हे। हाँ। अउ ढेरहिन दुल्हा के हाथ ला धर के लेगत हे। अइसे। सुघर अकन ले बइठाइस। हाँ। अउ तेल हरदी ला चघाइस। चढ़ाइस वो। तेल हरदी चढ़ाथे त अचरा ल कोन देथे? हैं? ओला सबो झन बड़ झन देथे। बुआ देथे, मौसी देथे, मम्मी देथे। डोकरी दाई देथे। हाँ। कई झन मन नानी ह देथे। टूरा मन घलो अचरा ल दे देथे। वो ह, वो कान नेंग उतारथे कथे ना, वो तेल उतारे के बेर। हाँ। ततिक बेर देथे कथे हमर कोती भाई। अच्छा। अब आपके तरफ कब कब देथे तेन नहीं जानो। हाँ। हाँ। तेल हरदी चघाबो। हैं? कइसे कहाथे गा? कइसे वो? एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा म दुलरू के बदन कोमला। मड़वा म दुलरू के बदन के बिहाव होबे नइ करे गा। बिल्कुल, ओकर बिना बिहाव होबे नइ करे। हाँ। हाँ। त ते हा दोहा ल पारबे त मैं पारों। ले ना, एक घाव ते पार, तहन मैं पारहूँ। एक घाव पारना हे। नहीं, ये दू घाव ल पारबो। ले ना। ये तो देली मोर बने नइ लागे। हाँ। त का कथे गा? कैसे वो? गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदथे गिट्टी गा। अरे। गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदथे गिट्टी गा। अउ वइसे बाजा बजाबे बजनिया मड़वा म दू तल चिट्टी गा। जय हो। ए, भला बस्ती जोता भैया। हाँ भैया। अउ आज दीदी मन खाए हे मखना हो। खा डरे गा। धीरे धीरे नाचू नोनी तरी म गड़े पखना हो। जय हो। जय हो। अइसे कहि के बने मैं नाचत नाचत रहा। हाँ। फेर कस वो दीदी हो, मोर दाई हो। हाँ। बेटी मन के बिदा होथे, होथे नहीं? बेटी मन के बिदा होथे नहीं? त बेटा मन के बिदा होथे त नहीं होय? नहीं होय ना? अच्छा, मिही शायद गलत सुने रहेंव। हाँ, नहीं कर गाँव होथे ना बताही वो। हाँ। तुंहर गाँव नहीं होय वो? हमर गाँव तो बेटा के बिदा घलोक होथे। हाँ। नहीं होय ना? सबो डहन के दूसरा दूसरा नियम हे, बतान वो। हाँ। नहीं होय कथे गा। एका डहन, लेकिन हमर डहन होथे। हाँ, कैसे होथे तेला बता तहन। ले चार झन सियान सकला के बने जोरिया के पूछ डारो तब बता। हाँ। आई? ज्यादा इंतजार में फेर खिसिया जाही। आई? हाँ। होथे कि कोन कथो बेटा मन के बिदा? कतका बेर होथे जी? हाँ, अच्छा। बहुत जोरदार ताली बजाओ दीदी मन बर। हाँ। बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। सही बताए दीदी वो। त वो मन सबो झन एक सुन ले रहा। होइसे तब बताइसे। जैसे मैं एक के दिन बर कोतवाली आहूँ ना, हाँ। वैसने एक के दिन बर होथे ओकर बिदा। दादा। हाँ। अब राजा भरथरी हे नी गा। हाँ। सुंदरी ला बिहाय बर घोड़ा में सवार होके चले हे। कहाँ गे हे? कैसे वो? सिंहल दीप में गे हे सुंदरी ला बिहा के लाय बर। हाँ। अब कहत लागे राजा महाराजा तो घोड़ा में जाबेच करही। हाँ जी। नी गावन हरे बिझन गोठियाबे, आय? नी गोठियाओ। अब बरतिया गीस, बरतिया गीस, तान सिंहल दीप के वाले मन कहाथे, का कहाथे? का कथे हो? गढ़ उज्जैन नगर ले बरतिया आगे जी। हाँ जी। तब परघाय बर तो जाय लागही। जाय लागही ना। परघाय बर जाबो नहीं। बरतिया ला परघाय बर जावत रहय। हाँ। समधी मन हा गा। कैसे वो? अब कैसे कहत रहय? का कथे वो? अइसन समधी ला घेरबे रे बरजेव, घेरबे रे बरजेव कि छेना बिने ल झन जइबे मोर समधी, छेना बिने ल झन जइबे, छेना बिने ल झन जइबे मोर समधी, छेना बिने ल झन जइबे। सब पारा जइबे किंदर फिर अइबे, किंदर फिर अइबे कि गहिरा पारा झन जइबे मोर मोर बेटा। ओहो। अउ का कहत रहय गा? कइसे कथे वो? कहाँ जाबे वो समधिन? ए, ओइसनेच। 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 जेती जाबे तेती तोर समधिन भेंट होवइया खड़ेच हे। कते डहर ले बोचकबे? हाँ? पटकीच पटका खोनच हे। हव जी। अब इकर कोई सांगर मुंगर सन पाला पड़ गे नहीं। हव। तन हमर मन असन मन हा खसक देथे। हव। है नहीं का? हव। कहाँ जात रबे भाई? हव। त कहाथे, कहाँ जाबे वो समधिन? ओइसनेच। सबको झन तोर पटकइया खड़े हे वो। हव। समधी भेंट ला बने होई। हव। राजा भरथरी मन ला लेगिस हे। कहाँ वो? सिंहल दीप में। हव। घर में जी। हव जी। बरतिया परघाय के बाद का करथे? वो कुरिया म लेगथे तहाने दूल्हा डौका ल ठोकथे का वो? कइसे करथे वो? का करथे वो? वो कुरिया म लेगथे तहान वो। नी जानो वो? का खवाथे कथे का वो? त सबो ल बता देबे त नी जानही। हाँ, वो पूछवात हँव उही ला। अच्छा। नहीं, का भाजी कथे? हाँ? पटवा भाजी। बघार डारबे मिर्चा में। पटवा भाजी कथे। हाँ। हाँ। सहीच में वो करके तुमन बरतिया नी गे हो, अभी जी नी जानो, दूसरा भाजी कथे, खवाल लगथे तेला। हमर कोती अलग कथे, आपके तरफ का कथे ते? हाँ। है ना हो? खपरी में गे रहे नी, हाँ। त लाल भाजी के बाद का खवाथे का, पटवा भाजी का हे। हाँ, उसने में बाबू इसने मन, इंचे मन कहाथे। हाँ। त लाल भाजी ल खवाबो का गा? हाँ, का? त कथे का? बिलासपुर वाले मन का कथे वो? राती भाजी। हाँ, हाँ, आप मन का कथो नोनी हो? लाल भाजी। लाल भाजी दूनों डहर के हे। आय? बाहरी ल बहिरी कथे। अइसे? अउ आ कपाट ल फइटा कथे। हाँ, वो डहर बा, मुंगेली वाले बात मुंगेली गे रहेन, चार दिन ले रहेन, हाँ। इंचे। तब इसने का हे, हमन ला समझ नहीं आय। मैं कहा, इकर भाखा मोला समझ नहीं आत, मोरे मन ला कइसे समझ आही कहा? सब आ जाथे। सब आगे लेकिन। हाँ। बढ़िया छत्तीसगढ़ी घलक बोलथे लेकिन ओतिक मन हा। हाँ। त चल हमन लाल भाजी ल खवाबो गा। कइसे वो? अउ कथे का? का? नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। ओहो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। गाँव के टूरी मन पट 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 करथे रे। गाँव के टूरी मन पट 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 करथे रे। हम का जाने, हम का जाने, दुरुग भिलई के पानी रे। हम का जाने, हम का जाने, दुरुग भिलई के पानी रे। इही गाँव के लइका मन हा मारथे फुटानी रे। इही गाँव के लइका मन हा मारथे फुटानी रे। ए बड़े रमकलिया चानी, बीच मा गुदा भराए। ओहो। बड़े बड़े रमकलिया चानी, बीच मा गुदा भराए। हमर समधी चटक चले, कनिहा ला मटकाए वो, हमर समधी चटक चलैनी, कनिहा ला मटकाए वो। अइसे बने। हाँ। लाल भाजी ल खवावत रहय गा। अच्छा। अब लाल भाजी ल खवा डरिस। हाँ। भांवर अउ टिकावन के बेरा आगे गा। आगे वो। हाँ। हाँ। भांवर अउ टिकावन के बेरा आइस। हाँ। ओती ले महाराज कर नेवता ल भेजवाइस। भेजवाइस वो। जा जल्दी महाराज ला बला के लानबे कहिके। महाराज ला लेट हे। हाँ, लोटा वाले बाबा आही। नहीं, अभी लेट हे कहाथे। अच्छा। गोधूली बेला निकलत हे। हाँ। तब मिही निपटा देथों। ले त निपटा दे गा। ओम नमो नारायणी नमस्तुते। हाँ। शंकरम भगवान शंकरम विष्णु शंकरम गरुड़ ध्वजा। ध्वजा। शंकराय तनो हरिः। नीलाम्बुज कोमलांगम सीता समारोपित मातु भागम पांडु महासायक चारु चापम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। हाँ। निर्विघ्नं कुरुर्देव सर्वकार्येषु सर्वदा। 501 रुपया चढ़ा दे नोनी, भुरसी। हाँ। भुरसी दक्षिणा गा। आओ। हाँ, अभी कहीं पढ़े नहीं हे। हाँ। एकर बर वहाँ 501 रुपया चढ़ा। त लगिन ला धरा डरे वो। त हम मन पटेल मन नहीं। हाँ। यक्के के संघरा सबो ल जोर के देथन। अच्छा, बरी तरी सब ला? बरी तरी सब ला। ले रे भाई, बने आखिरी में जोर दूहूँ। पोंगा बरी, लेड़गा बरी सब ला। हाँ। एके संघरा जोरहू त बनही नहीं गा। बन जाही वो। त रागी। हाँ। जब तक ले लाल भाजी ल खवाथे, तब तक सबके मन में उमंग अउ उल्लास रथे। हाँ। लेकिन जेकर बाद भांवर अउ टिकावन के बेरा आथे नहीं गा, हाँ। तहन सबके आँखी नम हो जाथे गा। नरम हो जाथे वो। काबर कि जेन बेटी ला 18 साल, 20 साल के उमर ले पालिस पोसिस, हाँ। ते बेटी ला दूसरा के दुआरी भेजे के बेरा आ जाथे गा। अच्छा। काबर कि बेटा मन तो एक कुल ला तारथे, लेकिन बेटी मन दो कुल ला तारने वाले वो। अउ बेटा तो भाग्य से होथे, हाँ। लेकिन बेटी सौभाग्य से होथे। होथे वो। लेकिन अभी कलयुग आ हे, हाँ। अउ चरदिनिया मया में माता पिता के मया ला भुला हे गा। हाँ, का? जात कुटुम ला छोड़ के आने कुटुम ला अपनावत हे, हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला भुलावत हे गा। भुलावत हे। त जेन बिहाव करत हो ते जात कुटुम्ब में करो। हाँ। जब तक ले बेटी बेटा अच्छा काम करिस तब तक ले बाप के पगड़ी आबाद हे। हाँ। अउ जेन दिन बेटी बेटा गलत काम करिस ते दिन ओकर पगड़ी बर्बाद हे गा। बर्बाद हे। त जब तक जिंदगी हे तब तक ले अच्छा काम ला करना हे। हाँ। अउ अपन माता पिता के नाम ला रोशन करना हे गा। करना हे। त सबले ज्यादा माता पिता के लाडली ओकर बेटी होथे, हाँ। जेला बिहाव के बाद दूसरा के दुआरी में छोड़ देथे। हाँ। लेकिन एक घर ला अंधियार करके बेटी दूसर के घर ला उजियार करे बर जाथे गा। त इंकर टिकावन अउ भांवर के बेरा आगे। हाँ। अउ सुघर ओकर माता पिता मन टिकावन टिकत रहय गा। कैसे वो? अउ का कहय? हाँ। इही धरम ले धरम ले गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा। सुंदर अकन टीका मन ह होवत हे। हाँ। अब एती बरतिया रहत हे, चलो, चलो कहा। कहा थे। फेर माँ के मन अउ बाप के मन कहाँ मानत हे? नहीं माने। जे बेटी ला 18 साल, 21 साल के उमर तक पाल पोस के बड़ा करी, हाँ। अउ इही बेटी ला दूसर के दुआरी भेजे के दिन आगे गा। हाँ। अब एकर का कहाथे गा? का कथे वो? बरी तरी खड़े हे बरतिया, बरी तरी खड़े हे बरतिया की लिमा तरी खड़े हे कहाँ, की लिमा तरी खड़े हे कहाँ। अइसन सैया निरमोहिया, अइसन सैया निरमोहिया की चलो चलो कहाथे बरात, की चलो चलो कहाथे बरात, की चलो चलो कहाथे बरात। एकर राजा भरथरी अउ रानी श्याम देवी के सुघर बिदा ला करत हे। हाँ। अउ का कहाथे गा? कइसे कथे? आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, दाई मेहा काली जाहूँ बड़ दूरे, ए दाई मेहा काली जाहूँ बड़ दूरे। आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, ओ दाई मैं काली जाहूँ बड़ दूरे, ओ दाई मैं काली जाहूँ बड़ दूरे। अपन दाई के राम दुलौरिन, अपन दाई के राम दुलौरिन, दाई मोला छिन भर कोरा मा ले ले, ए दाई मोला छिन भर कोरा मा ले ले। अपन दाई के राम दुलौरिन, अपन दाई के राम दुलौरिन, दाई मोला छिन भर कोरा मा ले ले, ओ दाई मोला छिन भर कोरा मा ले ले। अपन दादा के राम दुलौरिन, अपन दादा के राम दुलौरिन, दादा मोला छिन भर कोरा मा ले ले, ए दादा मोला छिन भर कोरा मा ले ले। अपन दादा के राम दुलौरिन, अपन दादा के राम दुलौरिन, दादा मोला छिन भर कोरा मा ले ले, ए दादा मोला छिन भर कोरा मा ले ले। हे रागी, राजा भरथरी अउ रानी श्याम देवी के सुघर अकन बिहाव ह होवत हे। हाँ। लेकिन राजा भरथरी के माता सोचन लागे गा। कइसे वो? काबर कांसी के पंडित कहे तेला रानी सोचत हे, हाँ, कि मोर बेटा ला 12 बरस के बाद योगी होही। होही। अउ वो दिन पूरा जावत हे अउ रानी सोच में हे गा। हाँ। अउ का कहाथे जानत हस गा? कइसे कथे वो? सिर पर पगड़ी पागड़ी पर मौरे, सिर पर पगड़ी पागड़ी पर मौरे, काने मा कुंडल मोतियन माला पहिरे, काने मा कुंडल मोतियन माला पहिरे। 12 बरस तोरे पुरगे रे बेटा, 12 बरस तोरे पुरगे रे बेटा, दाई ले सुरता बिसर गे रे बेटा, दाई ले सुरता बिसर गे रे बेटा। मन ला सुबस दाई मोर वो सोपत हे, मन ला सुबस दाई मोर वो सोपत हे, जोगी के कहना ला मन मा गुनत हे, जोगी के कहना ला मन मा गुनत हे। ये रागी, राजा भरथरी अउ रानी श्याम देवी के सुंदर अकन बिहाव ह होगे। होगे। अब वो सुंदरी ला बिहा के चले कहाँ? गढ़ उज्जैन नगर में गा। हाँ। गढ़ उज्जैन नगर कहाँ लागे? हाँ। जिहाँ चंद्रसेन, इंद्रसेन, गंधर्व सेन जइसे, हाँ, राजा रहिसे, उहाँ चले हे रंग महल में गा। हाँ गा। रंग महल में जइसे ही राजा राजा भरथरी अउ रानी श्याम देवी गिस। हाँ। सुंदर रानी श्याम देवी के गृह प्रवेश ला करवाइस। हाँ। अउ जइसे ही गढ़ उज्जैन नगर के दुआरी में पहुंचत हे, हाँ। रानी श्याम देवी बर सोने सोने के पलंग बिछे रहय। बिछे हे। अउ वो सोने सोने के पलंग में हाँ। रानी श्याम देवी घूंघट के आड़ में राजा भरथरी ला देखत रहय। हाँ। राजा भरथरी के कथा में इही कर सार हे दीदी हो। हाँ। अउ एला नी सुने हो सब वो बेकार हे। हाँ। राजा भरथरी रानी श्याम देवी के दुआरी में हाँ। अउ रानी श्याम देवी घूंघट के आड़ में राजा भरथरी ला देखत रहय। हाँ। अउ वो देखिस त कोनो पुनर्जन्म के बात हे, हाँ। जे रानी ला असमंजस में डालत रहय। कइसे हो? रानी श्याम देवी राजा भरथरी पग पग आगू बढ़ावत देखिस। हाँ। सीधा जगदम्बा ला गोहारत हे, हे विधाता, हाँ। हे जगदम्बा, ये कइसन अनहोनी ला करे बर जावत हस? जावत हस। वो अनहोनी ला बाद में बताहूँ। हाँ। का कहत हे रानी रूपदेही के रानी श्याम देवी हा? का कथे वो? जय जगदम्बे ला प्रणाम, अम्बे माई ला प्रणाम। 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 सृष्टि दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। सृष्टि दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। सृष्टि दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। शीतली दाई ला प्रणाम, डोंगर वाली ला प्रणाम। महामाई ला प्रणाम, खप्पर वाली ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम, अम्बे माई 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 ला प्रणाम। ये रागी। काय वो? रानी श्याम देवी घूंघट के आड़ में राजा भरथरी ला देखिस। हाँ। रानी श्याम देवी जेन सोन के पलंग में बइठे रहय, अच्छा। तेमे राजा भरथरी अपन एक गोड़ ला रखिस गा। हाँ। एक गोड़ ला रखिस सोन के सेज में ते कहीं नहीं होय। होइसे। अउ जइसे ही अपन दूसर पाँव ला रखिस, हाँ। सोन के पलंग भरभरा के टूट गे। टुकड़ा हो गे वो। जइसे ही सोन के पलंग टूटिस, हाँ। रानी श्याम देवी कोंटा में जाके हंसत रहय गा। ओहो। वो कथे, कस रानी, हाँ। मैं अतक पान सेज कर गिर गेंव, फेर ते कोंटा में जाके काबर हंसे? हंसे। रानी श्याम देवी कथे, नहीं महाराज, हाँ। मैं तो अइसने आप ला देख के हंस देंव किहिस गा। अच्छा। राजा भरथरी गुस्सा के कहे, हाँ। ते एकर भेद ला जानत हस तभे ते कोंटा में जाके हंसे। हंसे। अब एकर भेद ला तीच मोला बता किहिस। बताबे कहाथे। वो का किहिस? हाँ। ये बोकरा के जी छूटे खवइया अलो ना। ओतक पार राजा भरथरी गिर गे तेला उठाय ल छोड़ के रानी श्याम देवी हंसत हे। हंसत हे। काबर कि पुनर्जन्म के कोनो बात हे। हाँ। अब्बड़ गिड़गिड़ा गिड़गिड़ा के राजा भरथरी पूछत हे, हाँ। सोन के पलंग काबर टूटिस तेला बता रानी। हाँ। ये रहय ते मोर सीना में कांटा के तरह चुभत हे कहाथे। हाँ। ते रानी श्याम देवी चुप्पी के तान टोरिस अउ का बताइस? का बताइस वो? एकर उपाय, एकर सवाल के जवाब मोर बहिनी हे बे। हाँ। दिल्ली दरबार मान सिंह के दरबार में मान सिंह के कहत लागे पटरानी। हाँ। रानी पिंगला कर हावे। पिंगला। रानी पिंगला ह रानी श्याम देवी के बहिनी आय। अच्छा। अब ओकर कर ते जाके पूछ ले कहाथे। हाँ जी। अब राजा भरथरी ला असमंजस लागत हे। अब उही बात ला सोचत हे ता। हाँ। तुरंत जाहूँ दिल्ली दरबार में रानी पिंगला कर पूछ के आहूँ सोन के पलंग काबर टूटी। टूटिस हे कि कहत रहय गा। हाँ। अब अइसे करके रानी श्याम देवी कथे, महाराज, हाँ। आप मन हा छत्री के जात होथो, हाँ। अउ आप मन महाराजा के जात होथो गा। हाँ। अउ काकरो घर आप मन बिना बुलाए जहू, ये आप मन ला शोभा नहीं दे। नहीं दे। आदर के सगा भात खाय, अउ बिना आदर के सगा लात खाय। त कोन ह लात खाय बर जही गा? नहीं जाय वो। सही समय के इंतजार करो राजा। हाँ। तेकर बाद जाके ये भेद ला पूछहूँ किहिस हे। अच्छा। राजा भरथरी कछेरी में जाके बइठ गे। हाँ। कुछ दिन समय बीतिस। हाँ जी। अउ दिल्ली दरबार में छट्ठी के नेवता ह आइस। आहा। तुझे मैं करे सलाम ला। पाती खोल दे दे। ए रामे रामा। ये दे राजा हना। ओ रामे रामा। पाती खोल दे दे। ए रामे रामा। ये दे राजा हना। ओ रामे रामा। फिर जाए के करे तैयारी हे, ये तैयारी हे भाई दीदी। फिर जाए के करे तैयारी हे, ये तैयारी हे। भेद जी। ए राजू। का ए वो? कहत लागे। हाँ। राजा भरथरी के घर में सुग्घर सोहर के अउ सुग्घर सट्ठी के नेवता आ आगे। सट्ठी के नेवता ला दीवान ह देवत हे दिल्ली दरबार के। हाँ। मान सिंगा। हाँ, का? ओकर पटरानी रानी हाँ। पिंगला, तिकरे घर लल्ला जनम धरे तेकर छट्ठी के नेवता ह आए हे। आए हे। राजा भरथरी ला जे दिन के इंतजार रिहिस, हाँ। ओ दिन आगे गा। हाँ, का? सोन के पलंग काबर टूटिस तेला उही जानत हे। हाँ। अउ ओकरे घर ले छट्ठी के नेवता आए त राजा भरथरी तो जानत हे। हाँ जी। राजा भरथरी तुरते तैयार। हाँ। अपने झन एके झन नी जातिस श्रीमान। हाँ। सबो अपन अपन आल्हा उदल ला धर के चले हे गा। ओहो, अउ चलत आल्हा उदल सन में वो? हाँ। ओहो। अउ कइसे पहुंचत हे गा? कइसे वो? दिल्ली दरबार म पहुंचत हे, ये दे पहुंचत हे ना, देखो राजा भरथरी हा। दिल्ली दरबार म पहुंचत हे, ये दे पहुंचत हे ना, देखो राजा भरथरी हा। रानी पूछत हे वो, ए रामे रामा। ये दे राजा ह ना। ए रामे रामा। रानी पूछत हे वो, ए रामे रामा। ये दे राजा ह ना। ए रामे रामा। ये दे सोन के पलंग कइसे टूटे वो, ए बता दे वो, भाई ये दे जी। ये दे सोन के पलंग कइसे टूटे वो, ए बता दे वो, भाई ये दे जी। जय हो। ये रागी। का ए वो? दिल्ली दरबार में राजा भरथरी पहुंच गे। हाँ। सीधा जाके रानी पिंगला ला पूछथे, ये रानी, हाँ। सोन के पलंग काबर टूटिस ते भेद ला तोला जानथे किहिस। हाँ। सोन के पलंग काबर टूटिस तेला बता कहाथे। बता दे। रानी पिंगला के दिमाग ह खराब होइस। हाँ। राजा भरथरी ला कथे, का? ते सट्ठी के नेवता में आहा ते भेद पूछे बर आहा। ते काकरो चारी चुगली करे बर आहा। ठीक है। हाँ। काकरो घर कोई सगा सोदर गे हन। हाँ। चार झन बइठ के तो टार दई बइरी। वो झन पूछ। टार दई तुंहर घर के बहू अइसे कहत रिहिस या। हाँ। त तुंहर घर के सास अइसन कहत रिहिस या। हाँ। अइसन गोठ बेकार हे। हाँ। राजा भरथरी सीधा सोन के पलंग काबर टूटिस ते बात ला पूछिस। पूछिस। रानी पिंगला का कथे, तोला ये भेद ला अभी नी बतांव। त कब बताबे? लगातार छै ठन जनम ला लुहूं। हाँ। रानी पिंगला कहाथे गा। कइसे हो? समझ आत नहीं दीदी हो? आई? नहीं तो इसमें मत हो जाए दई। राम सीता कोन भाई बहिनी ताय? हाँ। रात भर रामायण पढ़े अइसने ताय। हाँ। नी सुनी ती का मन बा? हाँ। तेरा इहाँ के मन एकदम बने कान देख सुना। नहीं, इहाँ के दीदी मन जानत हे। हाँ। नेक्स्ट टाइम में आबे त सब ला बता दिही। हाँ। हाँ। अभी ट्रेनिंग देख जाबो ना गा। हाँ। राजा भरथरी ला किहिस अभी नी बतांव। हाँ। लगातार छै ठन जनम ला लुहूं। हाँ। अउ सातवां जनम में जब मानुष के तन ला पाहूं तब ये तोला ये भेद ला बताहूं कथे। बताहूं कहाथे। सात ठन जनम रानी पिंगला लिही गा। का का के लिही वो? बताए लागी गा। तो वो का का कौआ के जनम। का? का गइया के जनम। हाँ। अउ काय कुकुर के जनम। तभे तो रोज के ना मैं प्रोग्राम देख जाथंव वो। हाँ। तब वो अब गेट ह खुलथे नहीं। हाँ। तान ओ अइसे कहि चिल्लाथे वो। आई, इतना रियात का? ओ हमर पड़ोसी में ना वो कुकुर पोसे हे। अच्छा। वो नोनी हो, रात की मोर गाड़ी के आवाज बाजथे नहीं। हाँ। हाँ, वो दे। तान ओकर बाद में ओ कथे, "चुप बे!" अइसे कथे, तान भीतरी में खुसरथे। इही ताय। हाँ, चुप रह। तुंहर गाँव में हांका ल पोंगा में पारथे, कामे पारथे? पोंगा सिस्टम हे नहीं। हाँ। त कोतवाल के रागी कोन हे? कुकुर मन ताय गा। हाँ। गऊ ईमान से बता तो, हाँ। हमर गाँव के ला बता तो। हाँ। इहाँ कोतवाल हा काली इतवारी तिहार मानत जाहू हो। कुकुर मन मोहल्ला के मन वो। कपार ल पहिली खेदारे ल जाही, हैं? हाँ। खेदार जाही, तेकर बाद हो के चिल्लाई फेर आ जाथे। का का? ओ जियत दोस्त, वो दोस्ती हो गे हे ना वो? हाँ। हाँ। त ओ कोतवाल के जियत काल हो गे गऊ। हाँ। अउ कुकुर मन पूरा रागीच बन गे हे ओकर। हाँ, जइसे मैं तो रख दे, मोर कुकुर कथस काबा। ओइसे ना कबे ना भू, भू, भू कहूँ तोला। मैं कुकुर के बात करे हूँ गा। अच्छा, मैं होथे नहीं, तुंहर गाँव होथे नहीं। रागी बन गे कहात रहिथे, मोरे डहर उतरत हे का, कहात रहे। अरे? हाँ। ओ पाछू मोकर रागी झोंकत हे। अइसे? त मोर रागी ते अस गा। हाँ, मैं भरथरी के रागी हूँ। तेली बच्चा मोर रागी हे। हाँ। हाँ। त वइसने होथे हमर गाँव घलोक, जगह जगह पोंगा लगे ते महाकाल पारथे गा। हाँ जी। त अइसने नहीं गा? हाँ। लगातार छह ठन जनम ल लीस कोन? रानी पिंगला। हाँ। अउ सातवां जनम में मानुष के तन ला पाइस। हाँ। गढ़गोंदिया गांव के नाम। नाम। सुने हो कोनो का? गढ़गोंदिया जानथव वो? कोई नहीं जाने, पढ़इया लइका मन जानही। नहीं जाने गा? हाँ। कोन से एम होथे तहू नहीं जानो जी? हाँ। यूपी। यूपी? हाँ। ओ हिंदी में का कथे नोनी? यूपी ल वो? है, हिंदी में का कथे वो? उत्तर प्रदेश। हाँ। हम अगर डोगरी जाई का कथे बताऊं? हाँ। ऊपी कथे, ऊपी। हाँ। यूपी नहीं कहे ला, ऊपी कथे। हाँ, मैं रहे हूँ 2 साल यूपी में। अच्छा। हाँ। गढ़गोंदिया में बोड़न सिंह के दरबार, ओकर ददा के नाम बोड़न सिंह। हाँ। अउ वो पिंगला हा सातवां जनम में एक झन लड़की के जनम धरे हे। हाँ। ओकर नाम रानी फुलवा ए गा। ओहो, का नाम हे? फुलवा। ओहो, फूलमती, फूलमती, तुमन ला कइसे लागत हे वो? मन ला जमहासी लागत हे। एक आधा घंटा अउ रुको वो। हाँ। तान तहूँ जाबो, हमू जाबो। हाँ। हमर कहानी पुर गे, दार भात चुर गे। चुर गे। अइसने होही। हाँ। सोन के पलंग काबर टूटिस तेकर राज ल बताए चले ला। हाँ जी। ते बिना बताए जाओ जी। हाँ, हाँ। हैं? नहीं बने। बता के जाए लागी ना। हाँ। भाई ये दादा कहा त बता देख लागी। बाबा तरमरा के उठ गे, नहीं बने कहिके। अच्छा। हाँ। ले दादा, बैठ जा दादा, मैं बता। हाँ, बताहूँ कहाथे। हाँ। नीति फांस के तरह तुंहर छाती में गड़त रही। अरे कइसे नहीं बताही दई, ओ भजनही सी गोसा गाय रहिथे। हाँ। आधा दार भात ला खवा के चल दिस। चल दिस कही। चटनी मिर्च मसाला नहीं दिस की। बिल्कुल दे दे, टमाटर के चटनी गांव गांव खात हे, हाँ। टमाटर के झोझो। टोटा काट ले बोजो। बोजो। बन जाही नहीं। हाँ। हमला भैया बने पूछिस पनीर रांधहूं का? हाँ। फेर मैं केहेंव सदा सुभीता ठंडा दिन के उही ताय। हाँ। पटरी सन में मेल में झार के रांध देबे गा। ओहो, त तोरे शौक ल बता हे। हाँ। हमरो शौक ल ते काट कनिक राखतिस वो। अपन नी खात नी खाय बिचारा ल मना कर दिस। हाँ। मैं बताबे करे हूँ। हाँ। हाँ, ले चल कहीं नहीं हो बने वो। पनीर हमर जानी दुश्मन हे। काबर वो? हम जिसको खाते नहीं, उसको किसी को खिलाते नहीं। भाई गे ले चल तनी खिलास आगू डहर रेंग। हाँ। हाँ। त सात ठन जनम ला लीस। हाँ। सातवां जनम में गढ़गोंदिया बोड़न सिंह के दरबार। हाँ। रानी फुलवा ओकर बेटी के नाम। अच्छा जी। अउ जेन जेन जनम ला लीस नी गा, हाँ। तेन तेन जनम में राजा भरथरी हा किंजरत रहिस हे। कइसे वो? गइया के जनम लीस हे त कोठा में जाके गइया ला पूछे हे कथे। हाँ। कौआ के जनम में खोंधरा में जाके पूछे हे कथे। हाँ। अउ अइसने अइसने करे सबो जनम में जाके पूछे। हाँ। सातवां जनम में फुलवा के घर में गिस। हाँ। अउ वहू दिन जेन दिन फुलवा के गौना होवत रहय। होवत रहय वो। राजा भरथरी कथे, "ये रानी, काय? लगातार तोर छह ठन जनम में किंजर गेंव वो। हाँ। फेर सातवां जनम में बता दे, ये सोन के पलंग काबर टूटिस तेला।" बता देंव मैं, हाँ। बता दे। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए मन था बेकरार, वो घड़ी आ गई है गा। अरे बता दे, बता दे, बता दे। दीदी मन घलोक सोचत हे, हाँ। अब तक घुमा फिरा के बात ल बतात, हाँ। मतलब कुछ तो बात होही। त रानी फुलवा के सुनत रह राजा हाँ, भरथरी। दीदी मन कहत हे, बताए बर न सताए बर, घेरी बेरी टुहुल देखाए बर कहत हे। हाँ। त ये दे बताहूँ गा। ले बता दे। स्कूल के मास्टर बने से कोई काम नहीं है। हाँ। मास्टर बनना है, ट्यूशन के मास्टर बनो। हाँ, पैसा ज्यादा मिलही का? तब काबर कहत हे? ज्ञान ज्यादा मिलथे गा। ट्यूशन में वो? समझ नहीं आते मन ट्यूशन जाथे नहीं। हाँ। त ट्यूशन वाले विस्तार से बताथे। ओहो। तेकर सेती मैं घुमा फिरा के बतात हूँ। हाँ, घुमा फिरा मत, सोझ सोझ चल। हमला का हे, सोझ सोझ कट्टा हाँ, चल देथे। वो बड़ा, ताकि हाँ। सुनत रह राजा भरथरी। हाँ। सुनत रहू जोता वाले भैया दीदी। हाँ। का किहिस गा? का किहिस वो? जेन हा तोर पत्नी बन के आहे अभी। हाँ। बिहाव गाना गाहा नी। हाँ। रानी साम देवी राजा भरथरी के पत्नी हे। पत्नी हे। त जेकर सन ते बिहाव करके लाहस रानी साम देवी, तेन कई पूर्व जनम में तोर माता रिहिसे कथे गा। हाँ। अउ ते ओकर बेटा रिहिसे। बेटा रहे। अउ जेन सोन के सेज बिछे हे, तेमे ते बइठे रहे। हाँ। वो कई पूर्व जनम में मातृत्व के निशानी रिहिसे। रिहिसे। ते ओकर बेटा रहेस, हाँ। अउ वो तोर दाई रिहिसे। दाई रिहिसे। ते सुहाग के निशानी कइसे बन सकत हे? नहीं बन सके। तेकर सेती ये विधाता ला मंजूर नी रिहिस। हाँ। अउ सोन के पलंग भरभरा के तीन टुकड़ा हो गे। अइसे तो टूटिस हे गा। हाँ। एक घाव अउ बताओं का? कार्य क्षेत्र से बाहर हो जाथे कई बार। नहीं, सुन डरिस अइसे लागत हे। सुन डरिस। सब कोई जान डरे वो। ले बता। वाह, यही बात जान। बतान जी। हाँ। राग ल झोंकत हे। बने हे, बने हे नाती, बने हे। बढ़िया हे लइका। आखिरी मिलबे ते हम फोटो खिंचाबो। हाँ। हाँ। हाँ, खिंचवाई चलेबे, कब तक खिंचवाबे ते? सब खिंचवाहूँ ना मोर संग। यूट्यूब पर तो तोरे थोथना छपे रथे। सुनत रह राजा भरथरी। हाँ। जेला ते बिहाव करके लाहस रानी साम देवी, हाँ। ते कई पूर्व जनम में तोर माता रिहिसे। रिहिसे। अउ अभी तोर पत्नी बन के आहे। आहे। अउ जेन सेज में तुमन हा, जेन सेज में बइठे रहे हो, हाँ। ते हा मातृत्व के निशानी निशानी रिहिसे। रिहिसे। एक माँ अउ बेटा के निशानी रिहिसे। हाँ। ते काकरो सुहाग के निशानी कइसे बन सकत हे? नहीं बन सके। सोन के पलंग ओकरे सेती भरभरा के टूट गे। अब ई भेद ला जानिस। हाँ। त महूँ ल कभू कभू लागथे गा। कइसे वो? कि मोरो पुनर्जन्म होय होही। वाह, महूँ सपनात रहेंव सुते सुते। कइसे गा? मोरो पुनर्जन्म होहे कहिके। काबर गा? वो जनम में ना, हाँ। ते मोर बड़े दाई रहे कहिके। मैं तोर बड़े दाई रहेंव? हाँ। मैं तोर बड़े दाई रहेंव गा? हाँ। मैं बताऊँ ना, तोर ममा दाई हूँ। अइसे ममा दाई हो? हाँ। ओकरे सेती पाछू पाछू किंजारत हस। का गा? हाँ, त वइसने होही त। हाँ। हाँ। पूरा मोर दिमाग पूरा पुराना ख्यालात के हे। हवे, हाँ। कोई भी जगह जाथों त मोला दीदी कहि देथे। हाँ। हे नी? हाँ। मोर माथा में लिखा गे हे। लिखा गे हे। काबर कि मोर व्यवहार ला मैं वइसने बना डरे हँव गा। हाँ, गा। त का किहिस? कइसे वो? पुनर्जन्म के भेद हे। हाँ। जे विधाता ला मंजूर नइ हे। नहीं हे। अउ सोन के पलंग भरभरा के तीन टुकड़ा हो गे। अउ हमर पूरा कथा ल जानना होही त लोक चिन्हारी भरथरी ग्राम सिकोसा के निकालहू। हाँ। अउ ये मेछा वाले बबा में छप जहूँ। हाँ। त उही ला देख लूहू। हाँ। राजा भरथरी ला ये भेद ला जान के अटपटहा लग गे गा। हाँ गा। त का किहिस? का किहिस वो? जे चीज ह विधाता ला मंजूर नइ हे कि जेला मैं पत्नी बना के लाहूँ, ओला मैं पत्नी मान सकों। हाँ। त मैं ओला पत्नी नइ मानों। त का मानबे वो? पत्नी मैं मानबे नइ करों, ओकर सन मैं रिश्ता व्यवहार रखबे नइ करों। हाँ। जंगल शिकार करे बर जाहूँ कहा। ओहो। जंगल शिकार करे बर गिस। हाँ। रानी साम देवी रहे तेन बिहाव करा के लान ला रहे वो। फेर अभी के मन ह बिहाव होहे ते। हाँ। नहीं होहे ते। सबो जात बिराद ला, हाँ। अउ भाई बहिनी के नत्ता ला भुलावत हे। हाँ। अउ जे बिहाव होहे तहू मन उढ़रिया भगावत हे। हाँ, हाँ, वो गोतियार भाई संग घला बिहाव कर लेथे। हाँ। आजकल के जमाना वइसने हे। हाँ। हाँ। वइसने चलत हे गा। अब भगवान ह लिखे रही त वइसने हो गे कथे। हाँ। अइसने होता आदमी हे गा। लेकिन एला समझ के चलना हे ना। हाँ गा। हाँ। हे नी? अब राजा भरथरी तोला पत्नी मानों नहीं कहत हे। नहीं मानों कहत हे। रानी साम देवी कथे, महाराज, हाँ। आप मन शिकार करे बर झन जाव। काबर? अब ये शिकार में कहूँ आप मन मारे जाहू त मैं जनम के रांड़ी हो जाहूँ। हाँ। वो कथे, पति हे त हाथ के चूड़ी तो हाबे। हाँ। पति हे त मांग के सिंदूर हे। सिंदूर हे। पति के बिना नारी के जीना बिरथा हे गा। जेकर पति नहीं हे, तेकर कोई गति नहीं हे कथे। कोई गति नहीं हे गा। घर के मुखिया, हाँ। ये नरवा शक्ति मन कहलाथे गा। हाँ गा। अउ हमर घर के मुखिया त हमर भाई हरे गा। हाँ गा। हे नी? हमर घर के मुखिया तोर बड़े दाई हरे। अच्छा। हाँ। हमर घर के हमर दाई अउ हमर भाई हरे गा। अच्छा। त मुखिया मन हा, हाँ। अभी मुखिया हे त वो शिकार करे बर जही त अकेला नहीं होगे गा। हाँ गा। त वो का कहत हे गा? का कथे वो? 12 बरस के उमरिया हे, उमरिया हे ना, सुन ले रानी मोरे बाते ला। 12 बरस के उमरिया हे, उमरिया हे ना, सुन ले गा। हाँ। अउ काकरो बड़ जे बात ला नइ मानत हे। नइ मानत हे वो। अभी के लइका मन वइसने ढीठ ताय। हाँ। घर के सियान कही कही तेल बात ला मानबे नइ करे। मानबे नइ करे। अइसने राजा भरथरी नइ मानत हे। हाँ। चल दे हे जंगल शिकार करे बर। करे बर। जंगल शिकार करे बर गिस, आगू में काला मिर्गा दिखत रहय। अउ छै आगर छै कोरिन मिर्गिन। मिर्गिन। एक कोरी कतिक लगत हे वा? है? अउ छै कोरी? छै कोरी। छै कोरी। एक कोरी 20 अउ छै कोरी हा। हैं? 20 ला छै घांव गुना कर देन जी। 20 छै के 120 काहत नोनी हो। 120 अउ छै आगर। छै आगर कतिक होइस? अरे छै ला अउ जोड़ना वा। हाँ, आघू के सियान मन जानथे। छै आगर, 120 अउ छै आगर। वाह, हाँसथे। बाबा, तोर का परेशानी हे गा, ले बता। हमन तहां ला बंद करना जी। हाँ। हमन ला बता जी। देख, तुमन ला नी पूछूं त कहाँ जानहूं दीदी हो? है नी वो? तुमन ला पूछबो तब तुमन जानहू। हाँ। छै आगर याने छै होथे। अउ छै कोरी याने 120, हाँ। 126 मिर्गिन अउ अकेल्ला एक झन सियान मिर्गा रेंगत रहय। राजा भरथरी हा उही एक ठन सियान रेंगत रहय काला मिर्गा, तिही ल निशानी बनाए रहय गा। हाँ। अउ कइसे रहय बता? कइसे वो? छै आगर छै कोरिन मिर्गिना, छै आगर छै कोरिन मिर्गिना, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा। छै आगर छै कोरिन मिर्गिना, छै आगर छै कोरिन मिर्गिना, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा, मोरा मिर्गिना वो दीदी आघू चले काला मिर्गा। जेला देखय राजा भरथरी हा, जेला देखय राजा भरथरी, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए। ये रागी। हाँ। छै आगर छै कोरिन मिर्गिन में अकेल्ला, हाँ। वो मिर्गा ला मारे बर तैयार राजा भरथरी हे गा। हाँ। जतना मिर्गिन मन रहय तेन कहाथे कुंवर, हाँ। आप मन ये मिर्गा ला मत मारो, हम दू चार मिर्गिन मन ला मार देव कहाथे। हाँ। काबर कि ओकर झुंड ला उही ह चलइया हे गा। हाँ, का? तेला राजा भरथरी मारे बर तैयार हो गे। ओहो। तीर कमान अपन निकालत हे। हाँ। अउ का कथे गा? अइसे तीर कमान। तीर कमान ला निकालत हे। जिहर रखे तीर कमान। Ton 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 ton. कस गा? मैं बेंजो नी लाहूं, तें सुर ला धरत हस। नहीं, मैं कहात हंव ओकरे सन में। हाँ, हर्रस हर्रस बजाबे जी। हाँ। जिहर रखे तीर कमान, दुनिया वाले जान। अरे तुमन आदिवासी हो? अरे दुनिया तुमन आदिवासी हो? न हम नोहन, दुनिया वाले जाने क्या, हम तो तेली आन। हम तो तेली बच्चा आन। हाँ। अउ हम तो मरारिन आन। हाँ। लेकिन अभी बर जेहर रखे तीर कमान, दुनिया वाले जान, हम तो भजनहिन आन। दुनिया वाले जान, हम तो भजनहिन आन। राजा भरथरी एक तीर कमान निकालत हे गा। हाँ। एक तीर कमान निकालिस अउ सीधा मिर्गा ला निशाना बनाइस। ओहो। मिर्गा ला मारिस त सीधा गोड़ ह लाग गे गा। लाग गे वो। अब उही अधमरहा हो गे। हाँ। फेर कोनो जानवर ला मारना त नहीं चाहिए। नहीं चाहिए। लेकिन अगर खुदा ना खास्ता मर गे त अधमरहा घलोक नहीं छोड़ना चाहिए। छोड़ना चाहिए। अब अधमरहा तो हो गे मिर्गा हा। हाँ। दूसर तीर कमान निकालत हे राजा भरथरी। हाँ। दूसर तीर कमान मारिस त सीधा सीना ला छल्ली करके। ओहो। अउ मिर्गा रहय तेन जमीन म गिर गे। हाँ। अउ मिर्गा ह मर गे। अउ जतना मिर्गिन मन रहय तेन विलाप करत रहय। काबर कि कथे नी गा, हाँ। काकरो घर के अगर सियान के देहांत हो गे, हाँ। त अर्थी में सिर्फ वो एके झन सो रही हे, वो ओकर पूरा चारों जगह परिवार, हाँ। परिवार मन बइठ के आंसू ला बहावत रथे। हाँ। अउ वइसने नी गा, मिर्गा घलोक मर गे अउ चारों मुड़ा मिर्गिन मन बइठ के रोवत रहय। हाँ। अउ नी, जतना मिर्गिन मन रोवत रहय, तेन मन श्राप दिस। कइसे वो? का किस राजा भरथरी ला? हाँ। जेन प्रकार ले हमर मुखिया हरे कहात लागे, हाँ। ये मिर्गा ला मार के ते हम जम्मो मिर्गिन मन ला तड़पावत हस ना, हाँ। वइसने प्रकार ले तोर पत्नी घलोक तड़पही किहिस वो। राजा भरथरी कथे, "अइसन अनित के बात ला झन बोलो रानी, हाँ। मोर से गलती हो गे, एकर उपाय ला बताओ," कहाथे। हाँ। कोनो अगर गलती ला कर डरे हो, हाँ। वो गलती ला तो तुमन माफी मांग सकत हो, हाँ। लेकिन माफी मांगे से वो चीज वापस आ जाही का? नहीं आए। नहीं आ सके ना। हाँ। तेकर सेती पहिली ले सोचना चाहिए कथे गा। हाँ का? लेकिन वइसन नहीं सोचिस राजा भरथरी हा। हाँ। मिर्गा ला मार दिस, मिर्गा मर गे, जतना मिर्गिन मन रहे तेन विलाप करत रहय गा। कइसे वो? अउ का कहत रहय? का कहत हे? चूल्हा माटी के हे राम। जय हो। अउ एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम। चूल्हा माटी के हे राम, एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम, चूल्हा माटी के हे राम, एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम, चूल्हा माटी के हे हो, चूल्हा माटी के हे राम। एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम, एकर का भरोसा, चूल्हा माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भैया, कर्ण जइसे दानी ना। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी गा भैया, रावण कस अभिमानी ना। अउ चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। कउनो रहिस त कउनो राही, आही सबके पारी गा भैया, आही सबके पारी ना। काल कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी गा भैया, राजा रंक भिखारी ना। अउ चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। भव से पार लगे बर भैया, हरि के नाम सुमर ले रे संगी, हरि के नाम सुमर ले जी। ये दुनिया माया के रे पगला, जीवन मुक्ति ला कर ले रे संगी, जीवन मुक्ति ला ला कर ले जी। अउ चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, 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 चोला माटी के हे, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। कि जो तू आया मूढ़ जगत में जग हंसे तू रोए, कि जो तू आया मूढ़ जगत में जग हंसे तू रोए, अउ ऐसी करनी कर चल भैया तू हंसे जग रोए, ऐसी करनी कर चल भैया तू हंसे जग रोए। ये संसार में कोनो भी जनम धरथे नी रागी, त सबो झन रोवत जनम धरथे गा। हाँ। लेकिन उही दिन ले वो लइका सोच डरथे कि ये दुनिया में अइसे काम ला करके जहूँ, हाँ, कि वो दिन में अर्थी में एके झन हाँसत जहूँ, वो पूरा दुनिया रोवत जही कथे। हाँ। त जब तलक ये जिंदगी हे, तब तक अच्छा काम ला करना हे। हाँ। काबर कि जिंदगी में धन दौलत तो दुनिया कमा लेथे, हाँ। लेकिन व्यवहार नहीं कमा सके। हाँ गा। अब ये आदमी भी कमाना बहुत मुश्किल हे गा। हाँ गा। काबर कि धन जोगानी जतका काम नहीं आही, हाँ। ततना तुहर अर्थी के पाछू पाछू रेंगइया के कतार रही कथे गा। हाँ, तब इही ल कथे नोनी। हाँ, कथे। अतका दिखत हे महल अउ अटारी गा, अउ एक दिन चोला छूट जाही भैया, तब जगह मिलही करारी। करारी गा। उपराहा जगह मिलथे गा? नहीं मिले। माटी देल जाथे त। अउ घर के तिरिया साथ दिही, मोरे कथन देख ले, सब ला घर के तिरिया साथ दिही, वो डेरोठी के निकलत ले। कतिक बेर गा अइसे बोहे रथन त आरती धर के निकलथे नहीं। त घर के तिरिया साथ दिही वो डेरोठी के निकलत ले, अउ कुटुंब परिवार साथ दिही भैया वो मरघट के जावत ले। मांदी नी खावा में लाड़ू कभी नहीं, तोर घर में कोई आय नहीं, झांक के नहीं देखे। कुटुंब परिवार साथ दिही वो मरघट के जावत ले। दाई रोवे कलप कलप के, सुन ले दीदी हो, दाई काबर कलप कलप के रोथे? वो जवान बेटा ल खोए रथे, 9 महीना कोख में राखे रथे। दाई रोवे कलप कलप के, बहिनी रोवे 6 मास जी। अब बहिनी कब 6 मास में रोथे वो दीदी हो? तीजा पुराथे तब, मोरो भाई ह रतिस ते महूं ल तीजा ले लातिस कहिके। बहिनी रोवे 6 मास, अउ घर के तिरिया 3 दिन रोवे, अउ देखे घर बार। घर बार। चल भगवान, नहावन खोरन 10 करम सत नहान होगे कथे, नान नान नोनी बाबू हे, कतिक दिन ले दुख ल धरे बइठे रहिबो, तेकर ले चल खेती खार ल कमाबो। त ये मनुष्य के जीवन में हे दीदी हो, लेकिन हमन ह ना ओला भुला जथन। काबर हमन सकेले के चक्कर में रहि जथन ना, सकेले के कोई काम नहीं आय। नोनी बताइस पहिली, कतिक कमाबे, कतिक सकेलबे, सत्संग कर ले, भजन कर ले भगवान के, एमे जीवन हा कृतार्थ होथे, जीवन हा आत्मा बेड़ा पार होथे। ये माया मोह में नहीं, ये माया मोह करना हे, लेकिन माया मोह के साथ साथ अपन ला भगवान के भक्ति अउ परिवार के एक साथ प्रेम के साथ रहि के करना हे। काकरो से जीवन में दुश्मनी मत करहू दीदी हो। ये माटी के काया हे, देखे ना, माटी चोला के हे राम, ये मरथे ना त माटी मिल जथे भैया, मरथे ते माटी मिल जथे, माटी में सड़ गल के वो माटी में मिल जथे। ओकर ले उपराहा कुछु नहीं हे। आदमी के स्वर्ग नरक कहाँ हे जी? स्वर्ग अउ नरक कहाँ हे दीदी हो? इहिचे हे। जेन ह मीठा बोली बोल दिस, आ बइठ भैया, बने कतिक बेर आहत जी के मीठा बोली बोल दिस, उही स्वर्ग हे। अउ कोई कहि दिस ना, फलाना आवत हे जी, दरवाजा लगा झन आय, जा ना यार, कतिक बेर ले बइठे रहिबे। हमर कबीरदास महाराज सुग्घर वाणी बोले गा, बतात हों मैं ह, वाणी ऐसा बोलिए कि कोई कहे ना, वाणी ऐसा बोलिए कोई कहे ना चूक, अउ जगह वैसे बैठिए कि कोई कहे ना। बोलो सत्य नाम साहेब की जय हो। कबीरदास महाराज की जय हो। राजा भरथरी के